भैया। अरे बाबू, ये सिलाप ल बताहूं ते खुश हो जाबे। कैसे जी? बड़ सोइला। ते कैसे? सांझ ले ढाल, बिहन ले निकाल। बड़ा अच्छा सिलाप करे हो यार। एकर ठेका बिकट चलत हे रे। त वैसे में तुहर महल ला कोई कर उठा के लेके जाथे? हाँ, जरूरत पड़ी ते तहूं ठेका देबे त लेके जाहूं। हैं? लेकिन बनाए बर तो बढ़िया बना हो यार। हाँ। बरसात दिन में झिपार मारत होही। ओकर बर संसो मत कर। ऐसे? हाँ, देखे जाही। बढ़िया है भैया। चल अब ते आराम कर। मुनीम भैया, ते मोला आराम कर के बोलत हस, ये तो अच्छा के बात ला बोलत हस भैया, लेकिन ते तो जानत हस जी, मैं 2-3 दिन होगे खाए पिए नहीं हूँ मुनीम भैया, मोर बर जल्दी से खाना के व्यवस्था कर देना भैया। अरे बाबू, मोर ऊपर सौंप ना, मैं व्यवस्था करहूँ। लेकिन जल्दी करबे भैया। एकदम जल्दी। ठीक है मुनीम भैया। हाँ, ठीक है। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। आज तो मेरी बहन विदेश से वापस आने वाली है रे। हैं? आपके बहिन हे? अरे, तुम्हें पता भी नहीं है। मैं तो जानबे नहीं करूं। हाँ रे मुनीम, और पता भी कैसे चलेगा रे, क्योंकि मेरी बहन तो हायर सेकेंडरी करके विदेश चले गई है रे पढ़ाई करने। अच्छा, तभे मालिक नहीं जानो ते हा। तो फिर मुनीम। हाँ मालिक। जल्दी जाना रे बस स्टेशन। हाँ। और मेरे बहन को लेकर लाना रे। बड़ा मुश्किल होत हे ना मालिक। कैसा मुश्किल होगा रे? मैं ओला देखे नहीं हों, पहचानहूं कैसे? ओ, कैसे पहचानोगे? हैं? अरे बेवकूफ, मेरे बहन तो विश्व सुंदरी है रे, विश्व सुंदरी। अच्छा, ठक ठक ले मुंडी है? अरे बेवकूफ, ये मुंडी क्या होता है रे? हाँ, बिना चुंदी के। अच्छा, यानी मेरे बहन को तू बिना बाल वाला बोलता है बेवकूफ। कैसा नहीं था? वैसी बात नहीं है रे। हाँ, कैसा नहीं? मेरी बहन तो लाखों में एक है रे, लाखों में एक। अच्छा, मने बिरबिट ले पंडरी? ये बिरबिट क्या होता है रे? ये फक फक। अच्छा, हाँ, ये हुई ना बात। हाँ, हाँ। तो फिर मुनीम, जल्दी जाना रे बस स्टेशन और मेरे बहन को बाइज्जत अच्छे से लाना। मैं अभी निकलूं? ठीक है, जल्दी निकलो रे। फिर निकलत हों मालिक। निकलो, निकलो रे। गरीब दास की गरीबी को देखते हुए आरएस के भैया की तरफ से 10 रुपए का सम्मान मिला है। हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। जेआर नेताम दुर्ग के रहने वाले हैं, एसएस कंपनी का, इनके तरफ से 100 रुपए का सम्मान मिला है। हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। चलो, टिकट हो जाही। मैं निकला। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। मैं निकला, कदम है, वो सड़क पे, वो रास्ते पे, वो मोड़ आया, पहुंच दिल छोड़ आया। एक मोड़ आया, पहुंच दिल छोड़ आया। इहाँ त कोई करा बस नहीं खड़े होय। बस आथे कि नहीं आय, बस आथे, बस आथे कहिके भेजे, बस आथे जी, नहीं आय। आही, ठीक है, ठीक है, आही ना। हाँ, बस वही बस में छोटे मालकिन अवैया है। हाँ, आही तहाँ लेके मैं जवैया हूँ। हाँ, तब तक के थोड़ा इंतजार करैया हूँ। अच्छा, ये पापा, पापा, मेरी कमर। दिमाग खराब करथे, यहाँ का तुहर गांव के स्टेशन है, हैं? अरे मैं बने ओला देखत खड़े हों त एकर का काम मोला धक्का मारे के? दिमाग खराब हो गया भाई, यहाँ बांच के नहीं तभी मरी। मैं किस पे टकरा के गिर गई? पूरा कपड़ा बर्बाद। मैं लगता है मुझे इसी ने धक्का दिया। क्यों रे इडियट, स्टूपिड, बदतमीज, बेशरम, जाहिल, गंवार, इतनी बड़ी बड़ी तुम्हारी आँख है, आँख नहीं दिखती क्या? तो नहीं आती कमीना। आय, कते करल फरक कर डरे हो रे। मेरे सारे कपड़े गंदे कर दिए, इडियट। लड़की लड़का म फरक। ये का जाती है, धोखा खात हूँ का रे? हाँ, मोल देखन दे तो भला ये कन। हाँ? ये तो टूरी है रे। तो ये काला पहिरी चड्डल रे। अइसने पहिरही त धोखा नइ खाहूं मैं, हाँ। ओतरो बीता भर। हाँ। बाकी क्या आइटम बम है रे। क्या चाल है, क्या बाल है। अरे यार, अब ये गजब के माल है। लगथे जीव ह, एला पटा लंव का? अउ अपन घर लेके चल देंव का? फेर कइसे पटाहूं, मोला त नइ आय। मैं तो कोई ल नइ पटाहूं आज तक के जी। फेर मौका लगत हे, पटा के देखना चाहिए। अजी हेलो, अजी ओ मेरे को। क्या हुआ? क्या गोठियाती है यार, क्या हुआ? थोड़ा तीर में आओ ना। अजी बात करने तो दूर के बात करो ना। अजी दूर से नहीं जमता है ना। अजी क्या हुआ बताइए ना। वो क्या है ना? हाँ। वो का है ना? क्या हुआ? अजी मैं जब से तोला को देखी हूँ ना। क्या बोल रहे हो तुम? तोला को। अच्छा, मेरे को? हाँ। हाँ, हाँ। तब से मोला को। अच्छा, तेरे को? तोरा से मोला को प्यार हो रहा है। Oh my God। अजी होंठ फटिए तो बोरोप्लस लगा लो। अजी होंठ फटिए तो बोरोप्लस लगा लो। ओहो। जब कोई कुंवारी नहीं पटती ना, तो जाके किसी बुड्ढी को पटा लो। अरे जितना मोड़ सड़कों में नहीं। अरे जा जा। अरे जितना मोड़ सड़कों में नहीं, उतना तेरे बालों में है। अरे जितना रस जलेबी में नहीं, उतना तेरे गालों में है। अरे जा जा, मैं तुम जैसे कुत्ते की मुंह नहीं लगती, बेवकूफ। अरे गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, ते मोला कुत्ता का कहिथस? इही मटिया के बुढ़वा कुकुर तोर मुहूं ल चाटे। ओहो, अजी और तेरे लफ्ज मेरे, अजी और तेरे लफ्ज मेरे, कौन सी गजल सुनाऊं मैं? हाथ मेरे गाल तेरे, खींच के थप्पड़ लगाऊं मैं। हाय हाय रे मेरे लॉलीपॉप। अरे जा रे। अरे गर्मी के दिन में पीपर तरी, अब पोप पोप बजाए। अरे लाली पिंवरी तोर रूपे ला देख के, अरे मोर जीवरा ललचाए गोरी मोला चुहकन दे। तरी तरी मलार चुचुहाय गोरिया। मजा उड़ा लेना। तरी तरी मलार चुचुहाय गोरिया। मजा उड़ा लेना। कभी कभी मेरा करलाई को दबा। रानी तूने रुपल देते गोरिया ललचाय गोरी बोला चुहकन दे। मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ, प्लीज तुम मेरा पीछा करना छोड़ दो, वरना यहाँ के सारे लड़के को बुलाऊंगी और तुम्हें इतना मार मरवाऊंगी, इतना मार मरवाऊंगी कि तुम्हें अपने शक्ल देखते हुए भी शर्मिंदगी महसूस होगी, बेवकूफ। धोखा खात हस। कैसे धोखा खा रही हूँ? ये जतिक दिखत हे ते कोन हे? कौन है लोग? अरे इही मन तो मोर सब बराती बन। Oh my God, मैं किस पागल के चक्कर में पड़ गई? अरे थोकिन मोला खरखरावत हे। तारी तारी मोला गोरिया न मजा उड़ा। अलकर, अब बड़े बड़े आँखी दिखाथे मोटर रे। ए, मुझसे बड़ी बड़ी आँख तो तुम्हारी है, इडियट। फिर मैं तोर जैसे नहीं देखा। तो तुम मेरा पीछा क्यों कर रहे थे? कौन पासू में है? फिलहाल मैं तुम्हारे पीछे हूँ, लेकिन तुम मेरा पीछा करते करते यहाँ तक आए हो। मैं? हाँ, हाँ, तुम ही कर रहे थे। अरे ते कौन में अच्छा दिखा? ए, मैं जैसी भी हूँ ना, बहुत अच्छी हूँ, बेवकूफ। अरे, का बता, बंद कर ना भाई। नरीम सफा खरखरा गे। अरे तोर ले कई अच्छा हे, अच्छा। कई बम, बम। अभी चिखली से मटिया आते तक 50 लड़की ला इसने फेंकत हंव। ओ my God, मुझसे कई एक से एक लड़कियों को तुम रास्ते में से फेंकते आए हो, तो जाओ, जाओ, उन्हीं के पीछे लगना, मेरे पीछे क्यों आते हो? अरे हट ना। अरे जा ना। अरे हट ना। ए कुत्ता। कुत्ती। कमीना। कमीनी। इडियट। नालायकी। अरे तुमसे तो बात ही करना बेकार है, बेवकूफ। अरे जा ना, बहुत भाव खा डरे। ए, अगर मैं अपनी औकात में आ गई ना, तो तुम्हें कहीं का नहीं छोड़ूंगी, बेवकूफ। कोन में का औकात हे? अरे तुमसे तो बात ही करना बेकार है। अरे जा ना, चश्मा ल दुनिया आँखी में लगाथे, तें हा का लगा हच। अरे, कहाँ मैं एकर पाछू में पड़े हों रे? एकर चक्कर में तो मोर काम ला भुला गेंव। अरे मोर काम हे अपन छोटे मालकिन ज्योति ल लेके जाना। अब कहाँ यहाँ पोथी में भुला गे हों। चलना चाहिए भैया, कते कर बस आ गे हे, उतर के देखत होही। ओ, मैं भैया को बोली थी कि भैया मेरे लिए एक सहेली और एक सिक्योरिटी भेज देना करके। यही मेरा सिक्योरिटी है ऐसा लगता है, क्योंकि यही तो मेरा नाम ले रहे हैं। अब मजा चखाती हूँ बेटा तेरा। कते डहान हे? सुनो ना। अब ये, अरे ये पटही का रे? क्या है? सुना ना। अजी सुनो ना। हैं? मैं ना तुम्हें जब से देखी हूँ ना, मुझे भी तुमसे प्यार हो। तब प्यार होथे तहान इसने ढकेल देथे। अरे, अरे, तुम्हें तो ठीक से खड़ा भी होना नहीं आता। खड़े कर, खड़े कर, खड़े। इधर आओ ना। त उही ला पहली चले नहीं बताते। अरे, मैं तुम्हारा टेस्ट ले रही थी कि तुम मुझसे कितना प्यार करते हो। वाह, कस के। अजी सुनो ना, मैं ना तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ। त तोला एकदम लउहा परी। हाँ, मुझे बहुत जल्दी है। त मैं दूसरा काम में हूँ। ओहो, मुझे लगा था तुम सिर्फ मुझे लेने आए होंगे। हाँ, ते तो ऑफर में मिले। मैं ऑफर में मिली हूँ। वैसे तुम कौन से काम से आए थे? मैं? हाँ। अपन छोटे मालकिन ज्योति ल लेगे बर हंव। तुम्हारे छोटे मालकिन? ज्योति ल लेगे बर। वो विदेश गई थी पढ़ाई करने। जानत हस? ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन। उही च रे। अरे इडियट। जानत रे। ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन ज्योति तो मैं हूँ। यहाँ दे लंदर फंदर हो गे रे लखन सिया रामचंद्र की। ये कतिक जान के झपा हे रे। छोटे मालकिन तिही हरच। हाँ, हाँ, मैं तुम्हारे छोटे मालकिन हूँ। छोटे मालकिन। क्या हो गया? छोटे। क्या हुआ? मालकिन। क्या हो गया बेवकूफ? छोटे। वैसे पागल जैसे चिल्ला। मालकिन। अरे क्या हुआ बेवकूफ? माफी कर दे। आइए ना, उठ पहाड़ के नीचे। आओ। Stand up. काला कथे? अरे बेवकूफ, उठो ना। हाव। माफी कर देना। मैं तुझे माफ कर दूं? ऐसा हरगिज नहीं हो सकता। मैं तुम्हें कभी माफ नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। त मैं तोला थोरे जानत हंव। ओ, अनजान में किसी भी राह चलते लड़की को ऐसे छेड़ दोगे क्या? आज से बंद हो गए। आज से बंद? हाँ। आज के बाद कभी नहीं करोगे? ठीक है, फिर मैं तुम्हें माफ किया। और चलता। मेरा पर्स उठा के दो। कहाँ है? उधर साइड में पड़ी है। ओ? हाँ भाई। ये का पर्स है? क्या पर्स बोलते? पर्स बोली। हाँ। अरे क्या करने मेरे पर्स के साथ? यहाँ ते कैसे छोटे मालकिन के पर्स के टूट गए रे? का पर्स हे, का का धरे हे ये में अउ? ओ my God, मेरे सामान के साथ क्या करे मुनीम? यहाँ का सामान हे रे? ये तो मेरे मेकअप का सामान है। हाँ, ऐसने? हाँ, इसे लिपस्टिक बोलते हैं, इसे मैं ओठ में लगाती हूँ। हाँ, मैं लगाऊँ। ये मेरा सामान, इसे मैं यूज करती हूँ। ये दे धर तोर ढक्कन। क्या बोले? एकर ढक्कन। जबान संभाल के बात क्या कर, बेवकूफ? संभाले हों, संभाले हों। मेरे पर्स दो। हाँ। ए ले। ठीक से पकड़। वो बड़ा वाला बैग देख रहे हो ना? वहाँ दे। हाँ? ओला। जाके पकड़ो उसको। ते नानचुन ला। तुम मेरे नौकर कि मैं तुम्हारी नौकर हूँ? तब मैं तो कहीं कहत हों। जाके पकड़ो फिर उसको। हाँ, पकड़त हों। ओ मुनीम। हाँ जी। मैं तो तुम्हारा नाम ही पूछना भूल गई। हाँ, फोकट चंद चिंगम। ओ my God, किस इडियट ने रखा होगा तुम्हारा नाम? अरे कोन में अच्छा नाम है? मेरी कितनी स्वीट नेम है, ज्योति। एक एक हाँ, फोकट बुझा जाबे। उसको दीपक बोलते हैं, ज्योति नहीं। हाँ। फोकरचंद, हाँ जी। रास्ते तो बहुत लंबी है, मैं तो जाते जाते परेशान हो जाऊंगी। पीठ में चढ़। अरे वैसी बात नहीं है, मुझे गाना सुना दो ना। ए, जी, तो जी के गाना कथस तहन मोर सोचे ल पड़ गे। क्यों सोच में पड़ जाते हो? ते गोठियाती है हिंदी। हाँ। अब मोर छत्तीसगढ़ी म आथे ना। अच्छा, तुम्हें छत्तीसगढ़ी गाना आती है? हाँ। मुझे छत्तीसगढ़ी गाना बहुत पसंद है। ऐसे? हाँ। सुनबे? मैं सुनूंगी। चल, इसन में चल। अरे कहाँ जाबे वो? अउ नत्थू के दाई। इडियट! क्या मैं तुम्हें नत्थू की मम्मी नजर आती हूँ, बेवकूफ? तोला थोरे। तो यार कौन है? गाना है। ये गाना है? तब? ओ सॉरी, फिर सुना दो ना। सुना दो ना, सुना दो ना। चल। अरे कहाँ जाबे वो? अउ नत्थू के दाई, अउ खटिया ले गिर परे बुढ़वा रे। बहना। हाँ भैया। तुम्हारे कॉलेज लाइफ कैसे रहे मेरे बहना? भैया, मेरा कॉलेज लाइफ इतनी अच्छी है, मैं यहाँ की तारीफ भी नहीं कर सकती। ओ, यानी बहुत खूब। हाँ भैया, भैया, जब मैं छोटी थी ना, तो आप मुझे अपने गोद में उठाया करते थे। अच्छा। भैया, मुझे अपने गोद में लीजिए ना भैया। वाह मेरी बहना, वाह। यानी मेरे बहन को बचपना याद आ रही है। हाँ भैया, मुझे बचपन के प्यार याद आ रहा है भैया। चलो कोई बात नहीं बहना, आ जाओ और मेरे गोदी में बैठ जाओ मेरी बहना। ठीक है भैया। अरे ओ मुनीम। ओए। अरे देखो रे, हम कैसे लग रहा है रे? हाँ, देखन दे मालिक, तहन बताहूँ ना। हाँ, वाह। हाँ, हाँ। मैं तो खुश हो गया हूँ। वो तो होगा ही रे। और खुशी से एक ठन सेफली लेना है। क्या लोगे? सेफली। सेफली नहीं, इसको सेल्फी बोलते हैं। हाँ, वैसने, वैसने, वैसने। अजी, बने बैठे ना। और कैसे बैठना है? बने चिपक के। और कितने पास है मुनीम? हाँ, ये अब भी। हाँ, अब ना मालिक। हाँ मुनीम। तुम दोनों झन। अच्छा। हाँ, चकबुम। अरे बेवकूफ, ये चकबुम होता क्या है रे? हाँ, जोरदार। ओ। डौकी डौका जैसे लगा। अरे बेवकूफ। क्या बोला रे? हाँ? क्या बोला रे? हाँ? क्या बोला रे? भाई बहिनी। इतने अच्छे रिश्ते को कुछ भी कुछ बोलता है बेवकूफ। हाँ, भाई बहिनी। इधर आ रे। भाई बहिनी। हाँ, जबान संभाल के बोला करो मुनीम। भाई बहिनी। वरना जानते हो ना। भाई बहिनी। हाँ, अरे ओ मुनीम। हाँ मालिक। जो हम पहले बगीचा का माल भेजे थे रे, उसका पैसा अभी तक नहीं आया है मुनीम। ओला बेच के खा गे हूँ। अरे, नहीं, नहीं। क्या बोला? नहीं, नहीं। खा गए? नहीं, नहीं। नहीं खाया ना? हाँ, हाँ, हाँ। तो फिर पैसा तो अभी तक जमा नहीं हुआ है रे। तो मैं जात हूँ लाने। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। उतना पैसा तू कहाँ ला पाएगा रे? कौन जाही? उसके लिए तो मुझे जाना पड़ेगा मुनीम। हाँ, तो जा मालिक। चला जाऊं? हाँ, जा मालिक। लेकिन जाने से पहले एक बात समझा दे रहा मुनीम कि अपने कारोबार में कोई प्रकार की लापरवाही नहीं होनी चाहिए। बिल्कुल नहीं हो सके मालिक, बिल्कुल नहीं हो सके। नहीं होगा ना? बिल्कुल नहीं। तो फिर मेरे बहन को भी बुलाओ रे। छोटे मालकिन। क्या हो गया? बुलाथे। कौन बुला रहे मुझे? तोर भाई साहब। क्या बोले? तोर भाई साहब। भाई साहब नहीं, इसको भाई साहब बोलते हैं। हाँ, हाँ। क्या हुआ भैया, आप मुझे क्यों आवाज दे रहे थे? अरे मेरे बहना। हाँ भैया। जो अपना पहले बगीचा है ना बहना। हाँ भैया। वहाँ का माल हम विदेश भेजे बहना, विदेश। हाँ भैया। उसका पैसा अभी तक नहीं आया है मेरे बहना। तो क्या पैसे लेने जा रहे हैं भैया? हाँ बहना, पैसे लाने के लिए जा रहा हूँ। ठीक है भैया, आप निश्चिंत होके चले जाइए भैया। लेकिन जाने से पहले एक बात बता देना चाहता हूँ बहना। कौन सी बात भैया? कि अपने महल में दो दो नौकर हैं। दो नौकर हैं? हाँ मेरी बहना, उन्हें अच्छे से काम में लगाना मेरी बहना। भैया, आप उसकी चिंता ना करो, मैं बहुत अच्छे से काम में लूंगी भैया। ठीक है बहना। हाँ भैया। फिर मैं चलूं? भैया, आपका सामान। ओ, अच्छा, लाओ बहना, लाओ। ठीक है बहना। ठीक है भैया, बाय भैया। बाय। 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 किसको बाय बोल रहे हो? वो तो चले गए ना? आओ। इधर आओ, इधर आओ। अभी भैया किसके बारे में बात कर रहे थे? हम दो हैं ना। यहाँ दो हो? हाँ। एक और कहाँ है? आराम कर रहे हैं। आराम कर रहे हैं। हाँ। उसे बुलाओ, मैं उससे मिलना चाहती हूँ। हाँ जी, जी, जी। हाँ जी। कहाँ रे ये प्रकाश? अरे, आगेस भैया। अरे, अरे, अरे। आगेस जी। दाजी। लेकिन भैया, ये खाली खाली दिखथस यार। मैं तोर खाना मंगाए रहेंव का भैया? अरे, खाना नहीं है। खाना नहीं है? खाना नहीं है। मैं तो मर जाहूँ यार। अरे, नहीं मरस ना रे। नहीं मरों? नहीं मरस। कैसे भैया? नाश्ता है। नाश्ता है? हाँ। का हे नाश्ता में जी? समोसा। अरे यार, तो दू ठन समोसा का होही भैया? अरे, एक बैग है ना रे। एक बैग? एक बैग। वतेक ला कौन लाहे जी? छोटे मालकिन। अरे, हैं? तो यहाँ छोटे मालकिन घलो हे यार? आजेच अइसे। अइसे? अइसे पूछिस। तोला? हाँ। का पूछिस भैया? के झन हो? का कहेस जी? दू झन हन। बढ़िया कहेस यार। एक झन का करत हे? हाँ भैया, तब का बोलेस जी? अरे वो भूख मरत हे। ये दे भैया, ये बात ल बने कहेस यार। ओसन में जा भेज। अरे। हाँ। मतलब मोला छोटे मालकिन समोसा खाए बर बुलात हे। अइसे? हाँ, जा रे, जा। त मैं जात हूँ भैया। जा रे, जा रे, जा रे। चल ठीक है, जात हूँ हाँ, यार। जा रे, जा रे, जा रे। अरे, अरे, रुक, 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 रुक। सुन ना भैया, हाँ, हाँ। जाए बर जात हूँ यार, हाँ, हाँ। लेकिन ये बता दे न भैया, हाँ, हाँ। छोटे मालकिन ला आ जइसे कथस जी, हाँ, हाँ। तो छोटे मालकिन कते खोली में हे भैया? वो देवता खोली में हे। हमेशा कुछ भी, कुछ भी बोलथस यार। बने पूछत हों कते खोली में कहिके त। तोला त लउहा परे जास नी। भूख लगत हे भैया। हाँ, बता न यार। हाँ, सीधा जाबे। सीधा जाहूँ। तहन ए डहा जाबे। तहन ए डहा। तहन ए डहा जाबे। तहन ए डहा। बीच में गड्ढा हे। कूद के मर जाबे का? अउ का चाहत हस यार? मर जाए कहात होबे, तहन समोसा लेके झन खाहूं बोलत हस। अरे बाबू, कहीं ला समझबे तब। त कहीं समझे के लइक बताबे तब। ओ गड्ढा ल देख के रेंगबे कथों। अच्छा, देख के रेंगना हे। हाँ, ले जा। त जाओं भैया। अरे, बाकी मोरो बर एक ठन लाबे। त एक बेग ला खा डारहूं जी। अउ सइघो नइ लाबे ना, जूठा लाबे रे। हाँ। अउ जूठा खात खात नइ बांचिस त? बीच में गुदा रथे। मैं समझ गया हूँ यार। हाँ। मतलब ते बीच के आलू खाहूं बोलत हस। आलू लाबे। तोर बर आलू, आलू लाहूं। आलू, आलू। ठीक हे, मैं जात हूँ। जा, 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 चल, जा। ठीक हे। हाँ, जल्दी जा। चलो संगवारी हो, मोला भूख लगतेच हे, अंदर जाके समोसा खाना चाहिए। वाह रे टूरा, अइसनो भी नहीं होना चाहिए। अरे गुदा ल तहूं लाबे केहेंव, गुदा ला। ते गुदा, ते गुदा फोकला ल नी बचाही का ते। अइसन में त नी बांच, मैं ही मर जाहूं। जात हन हमू खाबो एक आध कनी बांच। आहा दे बड़ अलकरहा होगे तुंहर गांव में। एक बेग समोसा अउ दुए कोई खा हे, ठंडा के मारे नइ पचे हे, तहन आँखी ल बटेर दे। लगत हे दुनों कोई खड़े खड़े मर गे। सब कोई नेवता देवत हों, बिहने ले कुदारी रापा धर के आहू, अउ ए दुनों झन ला मुक्ति धाम में मुक्ति देहू। फेर थोड़ा से इलाज करके अउ देखन देव, तहन मती छोड़हू ना। ते हरे जी। ए, दूसरा हरे। तो छोटे मालकिन कहाँ है भैया? पाकिट ला देख। फोकरचंद, ओ फोकरचंद, हाँ जी। मैं तुम्हें कुछ बोली थी, हाँ जी। उसको बुला के ले आए। हाँ। कहाँ है वो? ओ दे। नमस्ते छोटे मालकिन। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। मोर बात बड़ेच बड़े आँखी। तुम्हारा क्या नाम है? फोकरचंद चिंगम। मैं तुम्हारा नाम सुनते सुनते पागल हो जाऊंगी। कोने में जाओ, जा। कोने में जाओ। जात हन। इधर आओ ना। का होगे छोटे मालकिन? तुम्हारा क्या नाम है? मोर नाम अंग्रेजी में नहीं कहा रे। हैं? अंग्रेजी में नहीं कहा है। अंग्रेजी में नहीं कहा है? नहीं कहा है। तो कामे किहिस भैया? अरे वो मुंह में किहिस रे। अरे यार, लेकिन वो मुंह में किहिस ना। अरे मोर नौकरी ल हेर दे रे। सुन ना, वो मुंह में किहिस तेला महूं जानत भैया, लेकिन का किहिस ते समझे हस? अरे ओला मैं समझ गे हूँ। समझे हस? दाजी। बता न भैया। वाओ। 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 तो मुड़ी में चढ़ जा। वाओ ला त महूं जानत हों यार, लेकिन आगे का बोलिस भैया? बेबी गुडुम। इडियट, जब तुम्हें किसी चीज का मतलब मालूम नहीं, फिर किसी और को गुमराह क्यों करते हो? ते तो क्या बोला मैं? Baby good. Baby good नहीं, वाओ, वेरी गुड नेम बोली। अरे, ओला काला कथे? ये प्रकाश नाम है ना, वो बहुत अच्छा नाम है। अब फोकरचंद चिंगम। वो तो बहुत ही गंदा नाम है। ए, मोर नाम गंदा हो। अब मोर नाम गंदा होगे। हाँ, वो तो अरे, अरे, तुम तो नाराज हो गए मुनीम। ऐसे नाराज? तुम्हारा नाम गंदा है तो क्या हुआ? तुम तो बहुत हैंडसम हो। बाप रे, करला गे रे। ओहो। का बात है, बड़ खुश लगत हस यार। हैं? तहूं कुछु बोलिस का जी? दाजी। तोला का किहिस? Hand pump. तोला? हैं? हैंड पंप बोलथे? हैं? पानी निकलथे? टेड़ के देख। हाँ, दिखा, दिखा, दिखा। हाँ, टेड़ के देख। कहाँ है पानी जी? पिए का रे? ओ फोकरचंद, हाँ? फोकरचंद, हाँ जी। तुम्हें कोई भी बात समझ में क्यों नहीं आती? जइसने कथस ना। क्या बोली मैं? हैंडपंप। हैंडपंप नहीं, हैंडसम बोली हूँ। अरे, ओला काला खूबसूरत। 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 लगाऊंगी थप्पड़ ना, समझ में आ जाएगी। क्या मैं तुम्हें सुअर जैसे लगती हूँ? मैं लगा कौन बोला तुम्हें सुअर? अरे, मैं तुम्हारा मतलब बता रही थी कि जितना अच्छा प्रकाश का नाम है ना, उतना ही अच्छा तुम भी हो। इधर आओ। हाँ, हाँ। का, अरे, दूरिहा म रहो जी। प्रकाश, तुम भी इधर आओ ना। का होगे छोटे मालकिन? तोला तीर में रहे ल कथे रे अइसे। फोकरचंद, इधर आओ। तुम दोनों जाओ बगीचे की ओर। अब खाना? अभी तक नहीं खाए हो? अब? ठीक है, ठीक है, मैं तुम दोनों के लिए खाना वहीं पर लेके आऊंगी। हाँ जी, जी। लेकिन वहाँ अच्छे से रखवाली करना। हाँ जी। जो संतरा, केला, नींबू है ना, वो चोरी नहीं होनी चाहिए। या, या। ठीक है ना? हाँ। जाओ फिर। जाते हैं। प्रकाश, तुम भी अच्छे से जाना। मैं तुम्हारे लिए ना वहीं पर खाना लेके आऊंगी प्रकाश। ठीक है छोटे। ठीक है ना प्रकाश? चल ना प्रकाश, जाएंगे, फिर वहीं सुस्ताएंगे। का बात करथस यार? हाँ, बगीचा राखे बर बोलिस ना। हाँ, जात हों ना। हाँ, त चल, जल्दी चल। चल। कइसे भैया? कतिक दूरिहा म बगीचा ला गाड़ रहे हो यार? अरे, अभी 2 किलो अउ बाँचे हे रे। का बचे हे? 2 किलो। जलेबी मिठाई हे, तौल देबे। हाँ? ओला 2 किलो नहीं कहे भैया। कइसे कथे? 2 किलोमीटर बोले जाथे यार। वइसने अउ बाँचे हे। तभी 2 किलोमीटर बचे हे। तब? जात ले त हालत खराब हो जाही भैया। कुछ कर नहीं सकन ना। एक काम करथन। कइसे? चुप्पे चुप्पे जाबो ना, हाँ, हाँ। मजा नहीं आए। हाँ, हाँ। एक काम करथन, अब दूनों झन ना हमन आपस में झगरा होबो। झगरा नहीं होन भैया। अभी अब्बड़ दूरिहा बचे हे कहाथस। हाँ। त जनउला पूछत पूछत जाथन, हाँ। कइसे पहुंचबो ते पता नहीं चलही। हाँ, चल। लेकिन देख भैया, मैं छोटे हरों यार, मैं पहले पूछों भैया। हाँ, ले रे, पूछ रे, नहीं त मर जाबे त मोरे जाही रे। सुन ना, हाँ। लेकिन जान डारबे त पूछों यार। अरे बाबू, मटिया में अंडा चीला कते करा बनत हे, तेला जानथों। अरे यार, हैं? ओला त गांव भर के मन जानत हे, लेकिन मोर सवाल के जवाब तोला जानना हे। पूछ के देख। त सुन, हाँ। ये बता भैया, हाँ, हाँ। ते मर जा रहिते, हाथी ल रेंगत देख डारबे? पागल हो गेस का? कइसे जी? अरे कोन ह रेंगत देखही रे मरे हाथी ला रे? त तू नहीं देख सकत जी? अरे कोई नहीं देख सके रे। अरे हम देख डारथन यार। अरे कइसे देखही कथों मैं, हाँ? मान लो जाए हाथी ओकर मर गे हे। अरे वो टूरी हे रे। अरे यार, सवाल में मानना पड़थे भैया। अच्छा ठीक, मान गेंव। मान लो जाए हाथी ओकर मर गे हे। मर गे। अब ओला अइसे रेंगत तो देखना हे यार। ते का सोचत रहेस? मैं हाथी ल उठ के रेंगही का? पागल हस, नहीं जान सके। चल। चल। कहाँ जात हस? मोर पारी आ गे त कहाँ जात हस? पूछ ना यार, दिल खोल के पूछ। बाबू, मोर सवाल अइसने तइसने न हे। पूछ तो सही। हाथी कुआं म गिर गे त कइसे निकलही? हाथी कुआं म गिर गे ते? हाँ, कइसे निकलही? एकदम इजी सवाल ला पूछथस यार। ले भला। वो अतिक बड़ हाथी कुआं म गिरही त मर के निकलही। ये दे। आखिर नहीं जाने। नहीं जाने हो? का? त कइसे निकलही? नहा खोर के। वाह। तोर ददा ओकर बर निरमा ल घोर दे, या, या, नहीं कहिके। चल, कुछ भी सवाल कर देथस यार। अरे, बहुत बड़े बगीचा लगा हे भैया। का जी? त का का पेड़ लगा हो यार? तहूँ ल बताए लगही। बता ना जी। हाँ, संतरा। संतरा। केरा। केरा। लिमऊ। लिमऊ। मोर समधी। संतरा, केरा, लिमऊ। मोर समधी। तोर समधी मन घलो फरथे जी। जाके देख ना अइसे अइसे। भैया, ओला मोर समधी नहीं कहे। का? ओला मौसम्बी बोलथे यार। अरे त वइसनेच कहाथों रे। ते तर करवा मोर समधी कथस। तोला सुने ल नहीं आय। तोला बोले ल नहीं आय। काला रखबे? तोर समधी नहीं रखों। हैं? संतरा राखहूँ। हाँ, मैं केरा राखत हूँ। केरा राख। हाँ, चोरी नहीं होना चाहिए। रुक, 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 का बोलेस? चोरी नहीं होना चाहिए। देख यार, ते चोरी मत होन देबे कथस, केरा के पेड़ एक कनक हे अउ संतरा के बहुत ज्यादा हे भैया। भूत परेत होही चपक डारही। अरे, ओकर पेड़ ला नहीं लगा हन रे। नहीं लगा हस ना? चल रख। ठीक हे, कैमरा में कैद हो जाही अगर भूत परेत होही ते। हाँ, तो तोरन गुरुजी, ग्रामीण सचिव मटिया, इनकी ओर से हमें 200 रुपये का पुरस्कार मिले, हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। मैं क्या बताऊं दोस्तों, मैं प्रकाश को जब से देखी हूँ ना, मेरा दिल धक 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 करता है। मुझे ऐसा लगता है कहीं मुझे प्रकाश के साथ प्यार तो नहीं हुआ, लेकिन मैं उसके पास में कैसे जाऊं और कैसे कहूं कि प्रकाश, मैं तुमसे प्यार करती हूँ, I love you। मुझे तो उससे मिलने के लिए कोई तरकीब ही निकालनी होगी, लेकिन मैं क्या करूं, मैं क्या करूं? अच्छा हाँ, फोकरचंद ने कहा है हम दोनों के लिए खाना लेके आना। ठीक है फोकरचंद, मैं तुम दोनों के लिए खाना तो लेके जाऊंगी, लेकिन खाना के साथ साथ मैं प्रकाश के लिए कपड़े लेके जाऊंगी, उसे हीरो जैसे सजाऊंगी, फिर अपने प्यार का इजहार करूंगी। मैं जो कहूंगी वो तुझे करना ही पड़ेगा। हमारे घर का नौकर जो ठहरे। चलो, अब मुझे भी चलना चाहिए बगीचा की ओर। अरे, मैं इन दोनों को यहाँ काम के लिए भेजी थी, बैठ के यहाँ पर आराम कर रहे हैं। प्रकाश! भूत! का होगे रे? का होगे रे? हाँ? अरे धर ले रिहिस भैया, भूत ओ डहर। भूत हे ओ डहर। एकरे बर बोले रहेंव ओ डहर नी राखों, भूत प्रेत होही कहिके। हाँ, होही कहिके। चल केरा रख। संतरा राख, तहूँ पता चल जाही। अरे हमला छू के देखे। अउ करा को चखथे हाँ, भैया। तो चख के देखे। प्रकाश। अरे यार। दादा रे, काय मारथे मउर रे। हाथ रट रट देवत हे रे। ओहो। छोटे मालकिन आगे का भैया। प्रकाश, तुम्हारे यहाँ पर क्या गुम हो गया? तुम यहाँ पर क्या ढूंढ रहे थे प्रकाश? छोटे मालकिन। हाँ प्रकाश। लगथे आज बगीचा में बेंदरा हे कथे। बगीचा में मंकी आई है? हाँ। लेकिन मुझे कहीं दिखाई नहीं दे रही मंकी। दिखाई नहीं देत हे? हाँ प्रकाश। दू एक दिन के बाद कैमरा में देख लेबे, तब वो दिख जाही। अच्छा, तो कभी कभी आती है। हाँ। तो इसको वहीं पर रहने दो ना। प्रकाश, मैं तुमसे एक बात कहना चाहती हूँ। मोर से एक बात? हाँ प्रकाश। लेकिन मोर से का बात बोलना चाहत हस छोटे मालकिन? प्रकाश, सबसे पहले तुम अपना पैंट शर्ट उतार दो। पैंट शर्ट ला? उतार दो। अतिक बड़ अंधियार बगीचा में पैंट शर्ट ला उतार दे। तो क्या हुआ प्रकाश, उतार दो ना। ए छोटे मालकिन, ये अंधियार बगीचा में पैंट अउ शर्ट ला उतार दूं, त अइसने रहूं? अरे, वैसी बात नहीं है प्रकाश, मैं तुम्हारे लिए ना नए कपड़े लाई हूँ। कपड़ा लाए हस? हाँ प्रकाश। लेकिन छोटे मालकिन, हम जैसे नौकर मन बर हमर कपड़ा ठीक हे, रहन देना। प्रकाश, तुम अपनी इज्जत की ना सही, मेरी इज्जत का तो ख्याल करो। जो हमारे घर नौकर लगते हैं ना, वो बहुत अच्छे अच्छे कपड़े पहनते हैं प्रकाश। तुम्हर घर के नौकर मन अच्छा अच्छा कपड़ा पहिनथे? हाँ प्रकाश। तब अइसन कथस त ले ये ऊपर के उतार दे। उतार दो, उतार दो। ले ठीक हे। होगे छोटे मालकिन। ये क्या प्रकाश, तुम सिर्फ अपने शर्ट चेंज किए हो, अपने पैंट भी उतारो ना। मरद ल ठंडा लगत, पैंट शर्ट ल उतार दे करत। तो छोटे मालकिन, एला बस रहन देना। देखो ना, मैं तुम्हारे लिए जींस लाई हूँ। जींस लाए हस? हाँ। तो करहच मोरे डहर देखते तो शरम लागथे। प्रकाश, मैं तुम्हारे तरफ नहीं देखूंगी, लेकिन तुम अपने पैंट भी चेंज कर लो। ओ डहर ले देख। नहीं दिखे। त ये मोला रट ले कहा दिस। लगथे ये टूरा हरे, मोला बुद्धू बनाथे। वाह दे। हैं? का हो गे? ये कहाँ के रे? हेमंत? अरे। अभी ते झोला झोला पहिरे रे। त तेला नहीं जानस भैया? हैं? अरे यार, हमला बगीचा के रखवारी करे बर आहे करके ना, हैं? एला छोटे मालकिन ला के दिस जी। मोला तो नहीं दे हे रे। अरे, तोला नहीं दिस? हाँ। तोला कैसे नहीं दिस यार? फोकरचंद, ओ फोकरचंद। जा, जा, बुला। फोकरचंद। हाँ जी। अरे, तुम कहाँ चले गए थे? मैं तुम्हें कब से आवाज दे रही हूँ, फोकरचंद। संतरा राखत रहे। अच्छा, संतरा की रखवाली करने गए थे। फोकरचंद, हाँ जी। मैं ना तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। वैसन मैं मोरो ला उतारहूँ। कैसे पागल हो गए? मेरे सामने अपने कपड़े उतारे कैसे? हाँ, मोर से कहाँ बनही? अरे तो का, इसे पकड़ो। हाँ। बेवकूफ। दे। अरे, ये तो कपड़े लेके यहीं पर बैठ गया। यहाँ से जाएगा नहीं तो फिर प्यार का इजहार कैसे करूंगी? इसे तो यहाँ से भगाना ही पड़ेगा। धर तिहीच पहिर डर। ओ फोकरचंद, तुम छोटी छोटी बात में नाराज क्यों हो जाते हो? कभी छोटे बात है, कभी ये करल, कभी ये करल। अरे, वो तो ठाकुरों की शान है। वाह। इधर आओ पहले। काय? इसे पकड़ो। दे। अरे, मैं तुम्हें एक बात बताना भूल गई। काला? अरे, उसके क्या नाम है, मैं उसका नाम भी भूल गई। हाँ, प्रकाश। अच्छा, हाँ, वो प्रकाश है ना, मैं उसके लिए पुराना वाला कपड़ा लाई थी। और तुम्हारे लिए नए डिजाइन का, नया फैशन का नया कपड़ा लाई हूँ। तुम्हारे कपड़े देख के वो जलेंगे, अरे। काम करना बंद कर देंगे। मेरा कितना नुकसान होगा फोकरचंद। पूरा। हाँ, इसलिए बोल रही हूँ, कपड़े पकड़ो और कोने में जाके पहनो। हाँ जी। लेकिन उसको बताना नहीं, नहीं, नहीं। छोटे मालकिन लाई है करके। नहीं बताऊँ। ठीक है ना? नहीं बताऊँ। जाओ ना भी। जात हूँ। जाओ ना। जाओ ना। जात हूँ ना। प्रकाश, मैं तुम्हारे लिए खाना लाई हूँ प्रकाश। खाना लाए हस छोटे मालकिन? प्रकाश। ला दे छोटे मालकिन। ओकर जुन्ना कथे, अउ मोर ला नवा कथे। हम तो नवा कपड़ा पहिरेंगे, ऐसे वाले। ये का कपड़ा होही रे? छोटे माल। ठीक है। ये का कपड़ा है? अरे, ये तो प्रिंसिपल ड्रेस है। Principal dress? हाँ, जो हमारे विदेश में प्रिंसिपल थी ना, ऐसे ड्रेस पहन के आती थी और ऐसे ऐसे। अरे, क्या कर रहे हो? जलेंगे ना, कोने में जाओ, कोने में जाओ। कोंटा में, कोंटा में। प्रिंसिपल ड्रेस हे कथे। कते प्रिंसिपल इसने पहिरे होही कथों भाई। अब चलो हमू पहन के देखते हैं। तेरे फेर का में अराज करे। ये का होही रे? अच्छा, एकरो हवे ना कोई करा जगह। छोटे मालकिन। क्या हुआ प्रकाश? हो गे छोटे मालकिन। प्रकाश, तुम्हें तो बहुत जोर से भूख लग रही थी ना, थोड़ा सा और खा लो ना प्रकाश। हाँ, लेकिन मोर पेट भर गे ना छोटे मालकिन। फोकरचंद, ओ फोकरचंद, ओए। मैं तुम्हारे लिए खाना लाई हूँ फोकरचंद। क्या कर रहे हो यहाँ पर? खाएंगे ना। उठो यहाँ से। दुनिया बैठो कथे ता। उठो यहाँ से। उठत हँव। खाना पकड़ो। अरे, वो प्रकाश है ना, मैं उसके लिए बासी लाई थी, बासी। ठंडा मारबे का? उसे कुछ नहीं होता, वो तो बहुत ही स्ट्रांग है। और मैं तुम्हारे लिए ना भात लाई हूँ। अच्छा। तुम्हारे खाना देख के फिर से जलेंगे। अरे हाँ। इसीलिए बोल रही हूँ, खाना पकड़ो और कोने में जाके खाओ। अच्छा जी। खाना और उस कोने में जाना, वहाँ से उस कोने में और वहाँ से उस कोने में। हाँ, वहू रख देता। वहीं पर बैठकर आराम करना। हाँ जी, जी। लेकिन लेकिन पीछे मुड़कर नहीं देखना। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ जी, हाँ जी। फोकरचंद, हाँ। मेरे सीने में बहुत दर्द हो रहा है फोकरचंद। ओहो। मैं यहाँ पर बैठ कर ना थोड़ा सा आराम कर रही हूँ फोकरचंद। हाँ, गोली मंगा दे। फोकरचंद, हाँ, हाँ। उधर जाना हाँ जी, और अच्छे से रखवाली करना फोकरचंद। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ठीक है, हाँ, मैं टेबलेट के लिए ना हाँ। प्रकाश को भेज देती हूँ। हाँ, हाँ। ठीक है, हाँ जी। जाओ ना फोकरचंद, हाँ, जात हूँ, जाओ ना। हाँ, जात हूँ ना। मैं तो मरी जाही का कहत रहे हँव। हाँ? थोरको टरे हँव तहाँ टाँट होगे। हाँ, का मैं यहाँ नी समझहूँ मैं? हाँ? वहादे में जा, वहादे में जा, वहादे में जा। हाँ, पाछू मुड़ के मत देख। दिमाग मोरो करा हे, अइसने तइसने नहन हम, नाव अइसने हमर फोकटचंद। हाँ, अरे ये वाले से झांक के देखूं। चलो संगवारी हो, अब तो मोर पेट भर गे, अब मोला बगीचा के रखवाली करे बर बगीचा डहर जाना चाहिए। प्रकाश, तुम कहाँ जा रहे हो प्रकाश? मोला पूछेस छोटे मालकिन? हाँ प्रकाश। मैं तो बगीचा के रखवारी करे बर जात छोटे मालकिन। प्रकाश, वहाँ जाने से पहले मैं तुमसे एक और बात कहना चाहती हूँ प्रकाश। मोर से कोई बात? हाँ प्रकाश। लेकिन मोर से फिर से का बात बोलना चाहत हस छोटे मालकिन? प्रकाश, मैं तुम्हें जब से देखी हूँ ना प्रकाश, मेरा दिल धक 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 करता प्रकाश। देखत हो संगवारी हो, छोटे मालकिन मोला जब ले देखे तब ले एकर दिल हा धक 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 करथे करके बोलथे। कोन जनी का होही का, एकर अतिक बात ला सुनथों त मोरो जीव हा धुकुर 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 लागथे। लागबेच करही रे। लागबेच करही। हाँ, ये देखे तब ले एकर जीव धक धक। एकर जीव धुकुर धुकुर। अब का करबो रे भाई, तुहर गोठ ल हम ध्यान सुनत हन। हमरो जी होवत हे लुटुपुर लुटुपुर। ये तो का बोलत हस छोटे मालकिन? प्रकाश, मैं तुमसे प्यार करने लगी हूँ। I love you. अरे नहीं छोटे मालकिन। मार डरही ए मन मोला अरझा के गऊ, भगवान कसम, मरी जा रतेंव। अरे इहिच ला कथे पत्ता हिलती नहीं, हवा हिला देती है। पत्ता हिलती नहीं, हवा हिला देती है। वास्तविक में मेरे दोस्तों, लड़का नहीं, लड़की ही बिगाड़ देती है। ये तो का बोलत हस छोटे मालकिन, ते या मोर से प्यार, लेकिन तोला पता भी हे छोटे मालकिन कि तैं कहाँ आसमान के परी छोटे मालकिन, अउ मैं कहाँ जमीन के एक छोटे से कीड़ा छोटे मालकिन। जइसे ये आसमान अउ जमीन के मिलन नहीं होही ना छोटे मालकिन, वइसने तोर अउ मोर मिलन नहीं हो सके छोटे मालकिन। हाँ प्रकाश, ये तो मुझे भी पता है, आसमान और जमीन का कभी मिलना नहीं हो सकता, लेकिन ज्योति और प्रकाश का मिलना हो सकता है। तुम मुझसे प्यार कर। नहीं छोटे मालकिन, नहीं। कैसे आदमी हे कथों मैं हा भाई, ये हा एकदम घुरघुरहा। पूरा पागल लगथे। हाँ? अरे भैया, बढ़िया ये ला प्यार करहूँ कहाथे, नहीं, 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 नहीं। हैं? अउ एकर ले पागल मोला ये लगत हे। हाँ। अरे नहीं कहाथे, का मतलब एकरे से प्यार करना? हैं? त मैं नहीं दिखत हूँ। अरे उही ला मोला कहिके देखतिस एक बार फोकट चंद I love you. हाँ, भगवान कसम मैं नहीं सोचतेंव जी। हाँ, लेग जातेंव तरिया पार डहर। मंदिर होही शादी कर डरतेंव। हाँ? फेर का करबे? सुते रहेंव खटिया म चाप दिस ढेकना। अरे ये टूरा डरपोकना हे। अरे मोर डहर देख ना। नहीं छोटे मालकिन, नहीं, ये मोर से प्यार वगैरह नहीं हो सके छोटे मालकिन। सोच लो प्रकाश, अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे तो जैसे ही भैया आएंगे प्रकाश, मैं भैया से कहूंगी कि भैया, मैं जैसे अंदर अकेले खाना लेके गई भैया, प्रकाश ने मेरे साथ अभद्र व्यवहार किया, मेरे चरित्र के साथ खिलवाड़ किया भैया। ऐसा करके मैं तुम्हें फंसा सकती हूँ प्रकाश। वाह छोटे मालकिन वाह, आज तो तोला बहुत अच्छा समझत रहेंव छोटे मालकिन, लेकिन ते भी कहाँ औरों की तरह निकल गेस छोटे मालकिन। प्रकाश, मैं अच्छों के लिए अच्छी और बुरे के लिए बुरी हूँ, तुम मुझसे प्यार कर लो। अरे नहीं छोटे मालकिन, नहीं। वाह छोटे मालकिन वाह, आज मोर मजबूरी के ते अतिक बड़े फायदा उठाथस छोटे मालकिन। आज मोर ऊपर बड़े कलंक लगाथस, इल्जाम लगाथस। एकर ले अच्छा होही कि मैं तोर नाम लेके कोई करा जाके फांसी लगा के मर जाहूँ। प्रकाश, अगर तुम मेरे प्यार के खातिर फांसी लगा के मरना चाहते हो ना, तो मैं भी किसी से कम नहीं प्रकाश। मैं भी तुम्हारे प्यार के खातिर फांसी लगा के मर सकती हूँ। नहीं छोटे मालकिन। हाँसी उसरे हे तुमन ला। ए का तरीका तुंहर गांव मटिया में? आगे देखव त अमहिन के तुमन माड़े कोन कोन ते जलेबी खात रहे का? हैं? त कमती होगे जलेबी? हव, हव का तो? ओकरे फांसी होहू का? तोला देख के यहू होवत हे फांसी, अहू होवत हे फांसी। अब मैं का कर डरों? हम जात हन कोन टाइम खाबो बासी। वाह परमात्मा, आज तो मोला फिर से कोन से रास्ता में लाके छोड़ देस प्रभु। वास्तविक में संगवारी हो, जब मोला मोर दाई ददा मन घर ले बिदा करिस त कहे रिहिसे कि देख बेटा, ओतिक बड़े नागपुर शहर में कमाए खाए बर जात हस रे, अपन रस्ता में जाबे अउ अपन रस्ता में आबे, अइसे कहिके। लेकिन मैं आज कोन से रस्ता में आके फंस गेंव? यदि आज मैं छोटे मालकिन से प्यार नहीं करों कहत हंव, तो छोटे मालकिन मोर खातिर फांसी लगा के मर जाहूं कहत हे। अउ यदि छोटे मालकिन से मैं प्यार कर बइठे हंव, तो एकर भैया ठाकुर मोला मार डरही। आखिर मैं करों ते करों का? अरे आ कोन था मुर्रा खा? आखिर का करों संगवारी हो, मैं तो छोटे मालकिन घर के नौकर हरों ना, छोटे मालकिन मोला जो कही करना पड़ही, लेकिन कोई बात नहीं, आज मोर प्राण जही तो जही, लेकिन छोटे मालकिन के प्राण बचाना तो मोर फर्ज बनथे। आज एकर से प्यार कर लेथों अउ एकर जान ला बचा लेथों। सुनत हस छोटे मालकिन? क्या हुआ प्रकाश? ये नया साल 2025 के तैं मोर फर्स्ट प्यार हस छोटे मालकिन। I love you छोटे। I love you too Prakash. हाँ, एमन कते डहा खुसर गे रे? कहाँ खुसर गे पता नहीं चलत हे। हाँ, कते डहा चल दिन? कहाँ गिन वो? ये डहा गे, ये डहा कते करा? अरे बाप रे, आदे तिंकर मन के I love you हो गे रे। अब मैं तो एके झन हो गे हँव। हाँ, मोरो लइक कोई कर मिल जातिस ते बने होतिस। मटिया मिलही का? मिलही? कहाँ हे? अब्बड़ अकन। ठीक हे। अरे मोटियारे नी, डोकरी तहू। अब वहाँ दे डोकरी दाई आँखी मारत हे। आवा तो डोकरी दाई वो आँखी मारत हे, I love you वो। सातों जन्म में तुझे कहाँ मिलबे करे त कोंदी हे का रे रे? ए तोर मुँह ल उघार। या, या। ए कन उघार ना। मैं मार दूँ नहीं ते उघार ए कली। ये। सातों जन्म में तेरे सुन मेरा शहजादी, मैं तेरा शहजादा, बाहों में लेके तुझे करता हूँ वादा। सुन मेरा शहजादी, मैं तेरा शहजादा, बाहों में लेके तुझे करता हूँ वादा। मैं जानूँ तमन्ना मेरी, खाऊँ कसम तेरी, मैं करता रहूँ इकरार। सपना समझ कर ले, खेलना चाहता, वो दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिलदार। आ सुन तो। या, या। या, या, गऊ मोर कान के पर्दा फूट गे। या, या के मारे। तोर का नाम हे? तोर का नाम हे? कहींच ल नी जाने का ते। अरे तोर, तोर। या। का। या। नाम। या, या। हे। या। तोर का नाम हे कथों ते ये? अरे तोर का नाम हे? या। यहू डहान, वहू डहान। अरे तोर का नाम हे? दादा रे। ये काला देखाथे रे ऊपर डहार हे। अच्छा बिजली। इधर आ बिजली। आओ, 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 आओ। ओइसन में तेकर बिहाव होगे का रे? ए, तोर बिहाव होगे हे? बिहाव घला नहीं जाने। अब एला समझाय लगही तब समझही। मने ऐसे, मने ऐसन। या, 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 या। बिहाव नहीं होय? नहीं होय? तो ये कहाँ के? भारे मारे में काकरो मीटिंग करवाबे का? हैं? इहाँ के हिसाब किताब चलही त ओकर मीटिंग चलही। देखो जी, मटिया पूरा बता देथों, काली बिहने ल मीटिंग इकरे मन के। खैर, कोई बात नहीं रे बिजली। या? हाँ, जब ले महूँ तोला देखत हूँ ना। का यापा हे ते पता नहीं हे दादा। ए रहा रे, कैसे करथस रे, काला खजवाथस? जब ले महूँ तोला देखत हूँ ना रे। हाँ, तब ले ना महूँ ल कैसे कैसे लगत हे रे। हाँ, त एक घांव मोला पप्पी दे ना। एक घांव हाथ, हाँ। एक घांव। सातों जन्म तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। प्रकाश। का होगे छोटे मालकिन? मैं घर जा रही हूँ प्रकाश। घर जात हस? हाँ प्रकाश। ये तो का बोलथस छोटे मालकिन? हम दोनों ल प्यार करे सिर्फ 5 मिनट होए अउ ते बोलथस मोला छोड़ के घर जाहूँ करके। प्रकाश, आज बहुत लेट हो गया प्रकाश, मैं तुमसे मिलने कल इसी बगीचे में और आऊंगी प्रकाश। ठीक है छोटे मालकिन, अगर ते बोलथस ना मिले बर आहूँ करके, हाँ प्रकाश। तो चले जा छोटे मालकिन, लेकिन ये प्रकाश ना कल तोर 12 बजे ये बगीचे में इंतजार करत बैठे रही छोटे मालकिन। ए क्या प्रकाश, तुम छोटे मालकिन, छोटे मालकिन की रट लगाए हो, तुम मुझे ज्योति करके बुलाओ ना। ठीक है ज्योति, कल पक्का मोर से मिले बर आबे ना ज्योति। ठीक है प्रकाश, मैं आ जाऊंगी। धोखा तो नहीं देबे ज्योति? नहीं प्रकाश। ठीक है ज्योति। Bye. Bye. I love you. Love you too. हाँ तो श्रीमान आशीष गावड़े, रोमन युगल, ओटी, सनत, चंद्रशेखर, मुंशी के प्यार में 100 रुपए का इनाम दिया है मेरे पार्टी को से, बहुत बहुत धन्यवाद। कस रे बिजली, त मैं तोला कब ले इसने पोटारे रहूं रे? हाँ, यापा। नारी लाल कर हम मुँह डर रहती, सब मर जा रहते हैं। एक कनी मार दे हो तो हिटा भागत हे। कहाँ जात हे? कहाँ घर जात हे? यापा। हे डारा। नहीं, आने अब नहीं मारो जी। नहीं मारो रे कोंदी। आना रे। ते नहीं आबे त मैं मरी जाऊं रे। ये बिजली। आही मोर सुरता ये मोर जान। ऐसे का? तो मार लेबे मोला मिस काल वो। हाय। सुना। अउ तोला मिले के मन करही, ते आबे मोरे गाँव। अउ तोला मिले के मन करही, ते आबे मोरे गाँव, चिखली मवा। आही मोरे सुरता ये मोरे जान। आही मोरे सुरता ये मोरे जान, तो मार देबे मोला मिस काल। तोला मिले के मन करही, ते आबे मोरे गाँव, चिखली मवा। तोला मिले के मन करही, ते आबे मोरे गाँव, चिखली मवा। ए बिजली, अब 12 बजे अउ आबे आए। हाँ, 12 बजे। आओ। बाय बाय। हाँ, बाय बाय। टाटा। You, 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 you. चलो संगवारी हो, सांझ मुंधियार के बेरा हे, बइला भइसा मन आवत होही, घर तरफ जाना चाहिए, बांधे बर लगही। टाटा। कहाँ जावत हस टूरा रे? लकर धकर, लकर धकर। अब कइसे बतावंव यार, मन मा घलो डर हे। का बतावंव मैं भइया, मन मा हे डर, मन मा हे डर। सुन ना यार, हाँ, हाँ। तैं मोला पूछथस कहाँ जाथस कहिके, हाँ, हाँ। लेकिन देख ना भइया, हाँ, हाँ। सांझ मुंधियार के तो बेरा हे यार, हाँ। बइला भइसा मन आवत होही करके बांधे ल जात हंव भइया। अरे ओला मैं बांधहूँ रे। बइला भइसा ल तैं बांधबे? हाँ, मैं बांधहूँ। त मैं काला बांधहूँ जी? एक ठा बछिया हे तेला। बछिया हे? हाँ। कते वाला? I love you, I love you। कइसे पागल वागल तो नइ होगे, मोला I love you बोलथे। सुन ना, मैं तोर से प्यार व्यार नइ कर सकंव पगला। नहीं। कुछ भी बोलथस। हाँ, नहीं, तोला नइ कहत हंव ना। लेकिन सुन ना, हाँ, हाँ। देख ना भइया, समय होथे, मैं जात हंव। हाँ, ले जा ना जल्दी। चल, ठीक हे। सातों जन्म में तुझे। सुन ना यार, त तैं ये गाना ल कहाँ सुने रहेस भइया? पिक्चर में। पिक्चर में, बगीचा में। मतलब येला मोर प्यार के मामला पूरा पता चल चुके हे। सुन ना भइया, हाँ, हाँ। लेकिन अभी गायस ते गायस यार, नहीं। अउ मत गाबे भइया। नहीं। काबर ना, हाँ। ये गाना सुनत सुनत भइया मोर कान पक गे। ओ, जानत हंव। मैं जात हंव भइया। हाँ, करता रहूंगा प्यार। तैं मोला जान देबे नइ देस भइया। जा ना रे बाबू, जा ना रे। त ये गाना ल मत गाना यार। नइ गांव रे। चल ठीक हे, मैं जात हंव। टाटा। बाय बाय। बाय बाय। वाह रे टूरा, अब मैं सोचे रहेंव दू झन मुनीम हो जाबो त बनेच काम चलही। त यहाँ दे टाटा बम्बई जावत हे। अउ ये बात ला मालिक ह जानत नइ हे। अउ कोई जानिस ते मोला फांसी टांगिस। अब एकर से अच्छा कहीं बहाना मारना हे अउ मालिक ला जाके बताना हे, चलना चाहिए। हाय हाय, गौ भगवान कसम, आज तो बहुत जोरदार दिखत हे। I love you, I love you, I love you, I love you। सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सपना समझ कर दिल लगा, ओ दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिल हो, कैसे? ओहो। के बजे बला रहे हो? हाँ। 12 बजे। ओहो। हाँ, अब 1:30 बजे आथस। हाँ। हैं, हैं करथस तू। तेरे कहाँ के नहीं, तभी मर जातेंव मैं। हाँ। हाँ, त मर जा रहतेंव रे। हाँ। कोंदी। हाँ। त ऐसे कर ना। हाँ। ते आगे ते बाँच गेंव। हाँ। अब नहीं मरूँ वो। हाँ। हाँ, बिजली। ओहो। ऐसे कर ना जी। हाँ। अब संघर गे हन ते ना। हाँ। तेरा मेरा प्यार और चालू ना। हाँ, हाँ। हाँ, त एक बार मेरे को पप्पी दे ना रे। ओहो। हाँ, दे ना रे। हाँ। हाँ, दे, जल्दी दे। हाँ, ले लो, ले लो, हाँ, ले लो। खुश हो जाहूँ रे मैं, खुश हो जाहूँ रे। हाँ, ले लो भाई। और पप्पी चाहिए, और पप्पी चाहिए। मालिक, मालिक, मालिक। इधर आ रे। मालिक। इधर आ, बोले ना। मालिक। पप्पी चाहिए तुझे। कौन आ रहा है, कौन जा रहा है तुझे? कोंदी का। दिखाई नहीं देता, दिखाई नहीं देता क्या रे? कोंदी भोरहा हो गे रिहिसे। लगता है मुनीम तू अपने कारोबार पे ध्यान नहीं दे रहा है। वाह, कारोबार तो अभी नवा तरक्की से चालू हो गे। अच्छा, नया तरक्की, यानी कि नंबर 1 पे। हाँ। वाह मुनीम वाह, मानना पड़ेगा बेटा। फिर एक ठन अउ बात हो गे। क्या रे? मड़ई के उपलक्ष्य में क्या? जोरदार पिक्चर लगने वाला है। अच्छा, फिल्म लगने वाला है। तो फिर इस फिल्म से हमें क्या लेना देना रे? मैं सोचे हँव मालिक, आधा घंटा तहू दूनों कोई देख के आबो। नहीं मुनीम, नहीं रे, अगर हम फिल्म देखने चले गए तो हमारा कारोबार चौपट हो जाएगा मुनीम। नहीं जाना हे? नहीं जाना हे रे, नहीं। मैं घर जात हूँ त। अरे, अरे ओ मुनीम, इधर आओ रे। पिक्चर देखे ल जाना हे। पहले इधर आओ, बोला ना। पिक्चर देखे ल जाना हे। अरे हाँ रे बाबा, हाँ। चलो आज के दिन तुम्हारे लिए फिल्म देखने चले जाते हैं। ये दे फिर, चलो मालिक। चलो, चलो, चलो। सावन आया, बादल छाई, सावन आया, बादल छाई, गुलाब चहके फूल खिले, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं। देखने तुम कब आओगी, सजनी तुम कब आओगी, सजनी तुम कब आओगी। अरे, मोर ज्योति तो मोला 12 बजे के समय दे रिहिस यार, लेकिन आज 12 से ज्यादा हो गे, अभी तक के नहीं आहे। ज्योति मोला कहीं धोखा तो नहीं दे दिस, लेकिन एक बार आवाज लगा के देखना चाहिए। ज्योति, कहाँ हस ज्योति? ज्योति, आ जा ना यार, कतका इंतजार कराबे ज्योति। ज्योति, कहाँ हस ज्योति? कोयली के बोल मा मन नच मारे रे, कोयली के बोल मा मन नच मारे रे, नदिया कछार में चिरई चले आगे रे, अमवा के छाँव में चिरई चले आगे रे। प्रकाश। ज्योति। I love you Prakash. I love you too ज्योति। लेकिन ज्योति। हाँ प्रकाश। तें मोला 12 बजे के समय दे रेहेस यार। हाँ। लेकिन आज अतका लेट कइसे कर डरेस ज्योति? प्रकाश, सिर्फ 10 मिनट लेट होय, 10 मिनट। वाह ज्योति, तें 10 मिनट के बात करथस यार। हाँ प्रकाश। तोला पता भी हे ज्योति, यही 10 मिनट तो ये प्रकाश के जान ले लेत रिहिस ज्योति। तुम अपनी जान की बात ना करो, अगर तुम अपनी जान की बात करते हो, मेरी जान निकल आती है प्रकाश। लेकिन ज्योति, आज अतका इंतजार करास त करास ज्योति, दोबारा अतका इंतजार झन कराबे ज्योति। ठीक है प्रकाश, आज के बाद ऐसा कभी नहीं होगा प्रकाश। सच में ज्योति? हाँ प्रकाश। लेकिन ज्योति। हाँ? तें तो फर्स्ट मिलन में ही इतना इंतजार करवाथस यार, पता नहीं आगे का नहीं करबे ज्योति। ज्योति। हाँ प्रकाश। तोला एक बात पूछना चाहत हूँ यार। पूछो ना प्रकाश। ज्योति। हाँ? ये प्रकाश ले तैं कतका मया करथस ज्योति? प्रकाश, क्या तुम्हें मेरे प्यार पर भरोसा नहीं है प्रकाश? भरोसा के बात करथस ज्योति? हाँ प्रकाश। भरोसा बहुत करथों यार, लेकिन यही तोर इंतजार के देख के मोला बोलना पड़िस ज्योति। ज्योति। हाँ? तोला का कहिथों पता हे? मोला भरोसा तोर मया के हवय रे। मोला भरोसा तोर मया के हवय रे। तोला भरोसा मोर भारी, तोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया खवाल संगवारी, किरिया खवाल संगवारी। मोला भरोसा तोर मया के हवे गा। मोला भरोसा तोर मया के हवे गा, तोला भरोसा मोर भाई, तोला भरोसा मोर भाई। किरिया, किरिया, किरिया खवाल संगवारी, किरिया खवाल संगवारी। ज्योति। हाँ प्रकाश। तोर मया के मोला बहुत भरोसा हे ज्योति। हाँ। लेकिन ज्योति। हाँ प्रकाश। जब तोर दूनों नैन से नैन मिला के देखथों ना ज्योति, ज्योति, जब तोर दूनों आँख से आँख मिला के देखथों ना ज्योति, त मोला अइसे काबर लगथे ज्योति कि तैं कहीं मोला दहिज में बइहा पगला दीवाना बना के छोड़ तो नहीं दे देबे ज्योति। प्रकाश, ऐसा कभी नहीं होगा प्रकाश, मैं तुम्हें कभी दगा नहीं दूंगी, कभी छोड़कर नहीं जाऊंगी प्रकाश। सच में ज्योति? हाँ प्रकाश। ज्योति। हाँ? एकरे सेती कहिथों यार। हाँ? मोला बइहा बना के दे, छोड़ दे बेटा। मोला पगला बना के दे, छोड़ दे बेटा। तोर दिखत बानी मैं चिरैया, पगला बना के छोड़ दे बेटा। तोर दिखत बानी मैं चिरैया, पगला बना के छोड़ दे बेटा। तोर दिखत बानी मैं चिरैया, पगला बना के छोड़ दे बेटा। तोर दिखत बानी मैं चिरैया, पगला बना के छोड़ दे बेटा। रे। आज के हीरो हीरोइन। हरिओम। हाँ मालिक। ये मुझे क्या दिखाने लाया रे? ये तो मेरे बहन जैसे नजर आती है रे। हाँ मालिक, आपके बहन हरे मालिक। ये बात ला अगर डायरेक्ट बताते तो मोला फांसी टांग देते। एकर से अच्छा पिक्चर के बहाना दिखात हों मालिक, फैसला आपके। वाह रे मुनीम वाह। हाँ मालिक। तुम्हारे भी दिमाग का दाद देना पड़ेगा रे। अरे ढाल देख। अरे, हाँ। ये तो प्रकाश जैसा नजर आता है। हाँ मालिक, प्रकाश, अरे प्रकाश। वाह रे बेवकूफ वाह, जिस थाली में खाना खाया उसी थाली में घूमे। भैया, भैया, इसे मत मारो भैया, इसे मत मारो भैया। ओ। भैया, मैं प्रकाश से बहुत प्यार करती हूँ भैया। नहीं भैया। प्यार करती है। भैया, भैया, मैं प्रकाश के बिना नहीं रह सकती भैया। ओ। भैया, मैं प्रकाश को अपनी जिंदगी बना चुकी हूँ भैया। भैया, मैं अपने मेरी हर ख्वाहिश पूरी की है। ये आखिरी ख्वाहिश है भैया, इसे भी पूरा कर दो भैया। नहीं, भैया, नहीं, नहीं। माफ कर दो भैया। और मुझे प्रकाश के भैया, मत मारो। प्रकाश, प्रकाश। राजा को प्यार करने, वो भी ठाकुर रणजीत सिंह का। पता नहीं ये जा रहा किसका बहन है। हाँ? मालिक, मालिक, मोर से गलती हो गे मालिक। ओ, गलती हो गया? मालिक, मोर से गलती हो गे, मोला माफ। मुझे माफ। मैं माफ करने वाला इंसान नहीं हूँ रे बेवकूफ, नहीं। ज्योति मोर से बहुत प्यार करथे मालिक। ज्योति मोर बिना मर जाही मालिक। अच्छा। मालिक, ज्योति ला मोर से दूर मत कर मालिक। अच्छा, ज्योति, ज्योति तेरे हाथ में। ज्योति मोला दे दे मालिक। वाह रे बेवकूफ, वाह। मालिक। तेरा औकात क्या? हाँ? तेरा औकात क्या है रे? मालिक। मेरे बहन ने तेरे मालिक, ज्योति अउ मैं एक दूसर ला बहुत प्यार करथन मालिक। अच्छा। मालिक, ज्योति मोर बिना मर जाही मालिक। वाह रे बेवकूफ, वाह। मैं अपन प्यार के तोर सामने भीख मांगत हूँ मालिक। मोला ज्योति भीख के रूप में दे दे। यानी मेरे बहन को भीख के रूप में हाँ, मालिक। तुझे दे दूँ? ज्योति ला मोर से दूर मत कर मालिक। ज्योति दे दूँ? अरे मुनीम। हाँ, मालिक। इतना मार मारो, इतना मार मारो और मार कर उस तालाब में ले जाके फेंक दे बेवकूफ को। अभी फेंकत हूँ। इतना मार मारो। ज्योति। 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 मालिक। हाँ मुनीम। नरी ल मुसेटे मर गे। खत्म हो गया ना? हाँ। अच्छे से चेक कर लो रे। हाँ, चेक करत हूँ। कुछ खत्म हो गया? हाँ, नहीं है। तो फिर तालाब में ले जाके फेंक दो बेवकूफ को। आओ। फेंक दिए ना? हाँ। फेंक तो दिए रे, लेकिन वहाँ हमारे नाम का कोई सबूत नहीं रहना चाहिए। ऐसे कोई चीज नहीं दिख सके कोई ला। नहीं है ना? कुछ नहीं है। तो फिर चलो रे यहाँ से, 9, 2, 11। तुम्हें क्या हो गया प्रकाश? प्रकाश, उठो ना प्रकाश, प्रकाश। प्रकाश, उठो प्रकाश। वजह से तुम्हें इतनी तकलीफ सहन करनी पड़ी, इतना दर्द सहन करना पड़ा प्रकाश। मुझे माफ कर दो प्रकाश, मुझे माफ कर दो प्रकाश। हाँ प्रकाश। लेकिन तैं अपन घर ला छोड़ के मोर पास वापस काबर चले आगे ज्योति? प्रकाश, मैं तुम्हारे प्यार के कारण वापस आई हूँ प्रकाश। नहीं ज्योति, ज्योति, तैं जैसे हस ना ज्योति, वैसने वापस चले जा ज्योति। नहीं प्रकाश, मैं जिस घर को छोड़कर आ गई प्रकाश, अब मैं उस घर में वापस नहीं जाऊंगी प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। यदि फिर से हम दोनों ला एक साथ देख ली ना ज्योति, तो मोर खातिर तोला बहुत तकलीफ होही ज्योति। ज्योति, अउ ये प्रकाश तोर से अब वो मया करथे ज्योति कि तोला कोनो तकलीफ में नहीं देख सके ज्योति। प्रकाश। तो वापस चले जा ज्योति। प्रकाश, जब तुम मेरे लिए इतनी तकलीफ सहन कर सकते हो, इतना दर्द सहन कर सकते हो, तो क्या मैं तुम्हारे लिए थोड़ा सा तकलीफ सहन नहीं कर सकती प्रकाश? नहीं। प्रकाश, मैं तुम्हारे लिए सब कुछ बर्दाश्त कर सकती हूँ प्रकाश, लेकिन मुझे जुदाई बर्दाश्त नहीं होगी प्रकाश। ये जुदाई तो मोला भी बर्दाश्त नहीं हो पाही यार, लेकिन ज्योति। हाँ प्रकाश। तो वापस चले जा। नहीं ज्योति। प्रकाश, मैं तुम्हें छोड़कर कहीं नहीं जाऊंगी प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। तोला ये प्रकाश के प्यार के वास्ता है। प्रकाश, तुम्हें क्या कहे प्रकाश? अगर तुम मुझे अपनी जान मांगते ना, मैं जान खुशी खुशी तुम्हारे नाम कर देती प्रकाश, लेकिन तुम मुझे अपने प्यार के वास्ता दे रहे हो प्रकाश, ये मुझे सहन नहीं होगा प्रकाश, ये मुझे सहन नहीं होगा प्रकाश। मैं तुम्हें छोड़कर कहीं नहीं जाऊंगी प्रकाश। प्रकाश, तुम मुझे अपने साथ अपने घर ले चलो प्रकाश, मैं तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ प्रकाश। हाँ, प्रकाश। तो वापस चले जा ना। नहीं, प्रकाश, मैं तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ प्रकाश, मुझे ले चलो ना प्रकाश, मुझे ले चलो ना प्रकाश। लेकिन ज्योति, तोला तो पता हे ना ज्योति कि मोला मार के ये घर से बाहर निकाल दे। प्रकाश, इसके लिए मुझे बहुत खेद है प्रकाश। वापस चल। नहीं प्रकाश, अगर तुम वापस जाने के लिए कहोगे ना, मैं मर जाऊंगी प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। दोबारा अपन जुबान में ये मरे के शब्द मत लाबे ज्योति। तोला मोर संग मोर घर जाना है ना ज्योति? प्रकाश, मुझे तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना है प्रकाश। तो ठीक है ज्योति, लेकिन तोला कुछ दिन इंतजार करे बर पड़ही ज्योति। और कितना इंतजार करूं प्रकाश? ज्योति, ये प्रकाश तोला एक ना एक दिन ले जाए बर जरूर आही ज्योति। ज्योति, तैं वापस चले जा ज्योति। प्रकाश, अगर तुम कहते हो कि तुम मुझे लेने आओगे करके, ठीक है प्रकाश, मैं चली जाती हूँ, लेकिन उससे पहले तुम्हें मुझे वादा करना होगा प्रकाश। प्रकाश, पहले तुम मुझे वादा करो प्रकाश कि तुम मुझे लेने आओगे प्रकाश, मुझे वादा करो प्रकाश। ये प्रकाश तोर से वादा करत हे ज्योति, तोला ले जाए खातिर एक दिन जरूर आहूँ। ठीक है प्रकाश, तुम अपना ख्याल रखना प्रकाश। रोने से किसी मुश्किल का हल नहीं निकलता प्रकाश। अपने आप को संभालो प्रकाश, मैं जा रही हूँ प्रकाश, अपना ख्याल रखना प्रकाश, मैं जा रही हूँ प्रकाश। प्रकाश। खिलौना समझ के दिल ला मोरे तोड़े, तोर बिना कइसे जीहूँ, तोला नइ तो साथी। वाह ठाकुर वाह, आज एक प्यार खातिर मोला मार के अपन घर ले बाहर निकाल देस ठाकुर। लेकिन याद रखबे ठाकुर, आज जेन हाल तैं मोर करेस न ठाकुर, आज यही प्रकाश एक दिन तोरो वो हाल कर दिही ठाकुर। आज तो मोर ज्योति के हाथ ले ये हाथ से अलग करेस न ठाकुर, यही प्रकाश एक दिन तोर वो हाल कर दिही ठाकुर कि तैं खुद जेन हाथ से मोर ज्योति के हाथ ला अलग करेस न ठाकुर, वही हाथ से अगर ये हाथ मैं सौंपे बर मजबूर न कर देंव न ठाकुर, तो मोरो नाम प्रकाश नी ठाकुर। याद रखबे ठाकुर, आज ये तोर महल ला छोड़ के जाए बर जात हों ठाकुर, लेकिन तोर से बदला ले खातिर ये प्रकाश यही महल, यही जगह में लौट के एक दिन जरूर आही ठाकुर, जरूर आही। पकड़ो, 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 पकड़ो। ओ भगराइन, अबे रुक जा बे, रुक जा बे। इधर भगराइन, इधर बे। ओ भगराइन, अरे रुक जा, रुक जा, रुक जा। ओ भगराइन साला, अबे रुक जा बे, रुक जा। भगराइन साला। भगराइन उधर। झड़ जा, झड़ जा, झड़ जा। ओ भाग गए साला। भाग गए साला। आइंदा कभी पकड़ में आएगा बेटा, इतना मारूंगा, इतना मारूंगा, तेरे मांस को कुकुर को खिला दूंगा बेटा। क्या हो रहा है रे? नाच हो रहा है सर। नाचा हो रहा है, तमाशा हो रहा है? नाच करा रहे सर। परमिशन लिया है? जी सर। अच्छा, मैं कहीं बाहर गए होंगे। जी। अउ तुमन काला देखत हो? घर घर चोरी होथे, मार काट होथे, डकैती होथे, तुम नाचा देखे ले बैठ गए हो। आज बैठो तो बैठो, कल से बैठना सख्त मना है। अउ मैं कोन जानथो? हवलदार हों, हवलदार। मोर शुद्ध नाम है पी के घोंडे। अभी मेरा साहब आने वाला है, तब तक मैं फाइल जांच करता हूँ। चलो दोस्तों, मैं तो रायपुर से ट्रांसफर होकर के बालोद के थाने पर आया हूँ। थाना के अंदर जाके देखना चाहिए कि यहाँ का हालचाल क्या है। तो एक मा हीरा मोती जागे, देश लाजवाब थाना, देश मा हीरा मोती जागे, देश लाजवाब थाना। सुनो दाई दीदी और भैया, हमर देश के हरे शेर के चिरैया, मेरे भैया, देश हमर शेर के चिरैया। चलो दोस्तों, थाना तो यही है। अब थाना के अंदर जाके देखना चाहिए कि यहाँ का हवलदार क्या कर रहा है। तो हवलदार, दोस्तों, यहाँ तो अंदर आके देखना चाहिए, यहाँ तो हवलदार खर्राटा ले रहा है। इसी की वजह से पुलिस डिपार्टमेंट का नाम बदनाम हो रहा है। दोस्तों, अच्छा तरीके से सबक सिखाना चाहिए हवलदार को। हवलदार, अबे हवलदार, इधर सावधान, विश्राम। तो विश्राम करने देता हवलदार। जी सर। अरे ये हवलदार। जी सर। अरे हमारे लिए चेयर तो लाओ। कैसा कैसा साहब जाता, मेरे को समझ नहीं आता। अभी आमा हा फरच नहीं है, साहब चेयर लाओ, चेयर लाओ, चेयर लाओ बोलते, कहाँ के चेयर लाओ मुश्किल है भाई। अरे चेयर का मतलब कुर्सी होता है पागल, हमारा बैठने के लिए कुर्सी लाओ बोला। मैं कहाँ जानूँ यार, इंग्लिश नहीं पढ़े। बैठो सर, बैठो, बैठो, बैठो। बैठिए सर, बैठिए, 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 बैठिए। जी सर। अरे हवलदार। जी सर। अरे अपना परिचय तो बताओ। मेरा परिचय सर, मेरा शुद्ध नाम है पी के घोंडे। वाह हवलदार वाह। जी सर। अरे तुम्हारे पिताजी ने नाम तो तुम्हारा बहुत अच्छा रखा है रे। अच्छा है सर। कब से ड्यूटी कर रहे हो? 35 साल हो रहा है सर। तुम्हारा उम्र कितना हो रहा है रे? 25, नहीं, नहीं। अरे या हवलदार। 55, 55। अरे बुड्ढे हो गए और जवान को उम्र बता रहे हो बेवकूफ। मेरा साहब बहुत कड़क है। सर, आपका परिचय बताइए। हवलदार। जी सर। मेरा परिचय पूछ रहे हो? हाँ सर। ठीक है हवलदार, जले को आग कहते हैं। कहते हैं सर, कहते हैं। और बुझे को राख कहते हैं। जी सर। और मुझे इंस्पेक्टर आकाश कहते हैं। वाह, कितना सुंदर नाम है सर। ए हवलदार। जी सर। फाइल में क्या दर्ज है बताओ। क्या बताऊं सर, जब से इस इलाका में आया हूं तब से मुझे बहुत परेशानी उठाना पड़ रहा है सर। इस एरिया में मारना, काटना, चोरी डकैती हो रहा है। अरे हवलदार। जी सर। लेकिन ऐसा करने वाला है कौन रे? वही ठाकुर रंजीत सिंह सर। ठाकुर रंजीत सिंह। जी सर। अरे हवलदार। हाँ सर। चलो अब उनके पास जाके देखना चाहिए। चलो सर, चलेंगे। चलो फिर। सर, यही ठाकुर का मकान है। ने सर, देखो, लोगों को लूट लूट कर कितना बड़ा मकान बना लिया सर। हवलदार। जी सर। बात तो तुम पते की बोल रहे हो। हाँ सर। गरीब आदमी को लूट के बहुत बड़े मकान बना लिया है। बना लिया सर। अरे हवलदार। जी सर। अंदर जाकर देखो ठाकुर रणजीत सिंह क्या कर रहा है तो। पता लगाता हूँ सर। अरे घर में कौन है रे? अरे कौन है रे? सामने आएगा बेटा तब पहचानेगा। ये नऊ ठाकुर के मारे ना मोर दिमाग खराब हो जाता। हाँ, मैं नऊ ठाकुर। अरे आधा रात के दाढ़ी बनाए ल आबे त मोर दाढ़ी बाँचही कटही रे? एकल्ला रापा म सोनू रापा। 8 बजे दिन मा आबे ये। अरे ये हवलदार, यही है ठाकुर रणजीत सिंह का मुनीम क्या रे? इसका चमचा यही है सर। साला छोटा सा दिखता है लेकिन ये बहुत बात करता है रे। जी सर। क्यों रे मुनीम, गरीब आदमी को लूट लूट के तुम लोग बहुत बड़े मकान बना लिए हो बेटा। ए साहेब। हाँ बोल। मी काहीच नाही केले होतो। तू काहीच नाही केला? हाँ ना। तो कौन करे बुरा काम ऐसा रे? केले होते। कौन? ठाकुर रणजीत सिंह? हाँ। लेकिन उसके साथ तू भी तो है ना। तेरे को अच्छा तरीके से सबक सिखाना पड़ेगा रे बेटा। नाही ना साहेब। बाजीराव पट्टा पड़ेगा तेरे को भी। नाही म्हणतो। मालिक। अरे क्या हुआ रे? अरे, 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 क्या कर रहे हो रे? पुलिस। क्या बोला? पुलिस। अरे बेवकूफ, ये पुलिस होता क्या है रे? थाना वाला। ओ अच्छा, थानेदार आया है। तो गुरु से हफ्ता दे दे रे, हफ्ता रे। हाँ, मोर हफ्ता दिसे, पासबुक पॉकेट में झोंके हूँ। क्या बोल रहे हो रे? हो, अब आप ला बुलावत हे। अच्छा, मुझे बुला रहा है? हाँ। वो भी ठाकुर रणजीत सिंह को। हो। पता नहीं है क्या रे इस थानेदार को? अरे प्यासा कुएं के पास जाता है, लेकिन कुआं प्यासे के पास नहीं। जरूरत होही त अंदर है। आएगा बेटा, आएगा। फेर मोला डर लगत हे। अरे डरने वाली बात नहीं है, अरे मैं हूँ रे। जी, जी, हाँ जी। सर, यही है ठाकुर रणजीत सिंह सर। हवलदार। जी सर। यही है ठाकुर रणजीत सिंह। हाँ सर। अरे हवलदार। जी सर। तुम उन मुंशी को संभालो। जी सर। मैं अंदर जाके पूछताछ करता हूँ। जाइए सर, जाइए, जाइए। नमस्कार ठाकुर रणजीत सिंह, नमस्कार। कहो थानेदार, आज रास्ता भूल गए क्या? ठाकुर रणजीत सिंह, हम गांव गांव जाते ठाकुर रणजीत सिंह, लेकिन जहां पर भी जाते ना ठाकुर रणजीत सिंह, वहां पर तुम्हारे बारे से बहुत, बहुत, बहुत वाहवाही हो रहा है ठाकुर रणजीत सिंह। क्यों नहीं थानेदार, क्योंकि मेरा नाम ही ऐसा है, ठाकुर रणजीत सिंह। ओ, लेकिन ठाकुर रणजीत सिंह, हम तुमको गिरफ्तार करने आए हैं ठाकुर रणजीत सिंह। ओ, गिरफ्तार करने चले आ गए देखो थानेदार, लेकिन इस ठाकुर का जुर्म क्या है थानेदार? वही बात है ठाकुर रणजीत सिंह, जब गरीब आदमी को एक दाना का जरूरत रहता है ना, अरे एक पैसा का जरूरत रहता है ना ठाकुर, तब वो तुम्हारे चौखट पे आता है। अरे तुम तो पैसा देते हो, अच्छा करते हो, जहां पर तुम 20,000 देते हो ना, वहां पर तुम 50,000 वसूली करते हो। अच्छा। और तो और, जब भोले भाले आदमी पैसा नहीं दे पाता, तब तुम उनको चाकू से मार देते हो। और तो और, खेती बाड़ी का डॉक्यूमेंट्स तुम हड़प कर लेते हो। ठाकुर रणजीत सिंह, मैं उन्हीं कारण से तुमको गिरफ्तार करने आया हूँ ठाकुर रणजीत सिंह। ए, थानेदार वाह, तुम्हारे कहानी सुनकर तो मुझे बहुत अच्छा लगा, लेकिन इसका कोई ठोस सबूत है? ए, चिल्लाओ मत तो। धरती माँ की कसम ठाकुर रणजीत सिंह। अच्छा। जिस दिन तुम्हारे बारे से ठोस सबूत मिल जाएगा, अरे हाँ। उस दिन मैं तुम्हारे चौखट से तुमको घसीटते हुए लेके जाऊंगा ठाकुर रणजीत सिंह। पहले फूटो गए दरवाजे से। ना ठाकुर रणजीत सिंह। अरे हाँ। ए हवलदार। जी सर। चलो हम चलते हैं रे। चलो। अरे फूटो, फूटो। आ गए गिरफ्तार करने, वो भी खाली हाथ। वाह थानेदार वाह। अरे ओ मुनीम, ओए! कहाँ छुपा है रे? आह दे कर गड्ढा कोड़त रहे हूँ। ओहो, किसके लिए रे? तोर बर। ए, ओ, ओंकर बर, ओंकर बर। किसके लिए? थानेदार। हाँ। हाँ। लेकिन मुनीम, ये थानेदार तो थोड़ा सा तेज तर्रार लग रहा है रे। ईमानदार लगत है। लग तो रहा है रे। हाँ। फिर अब इसको क्या किया जाए मुनीम? अब खत्म। ओ अच्छा, खल्लास कर दे। खल्लास। लेकिन मुनीम, ये कानून का मामला है बेटा, होशियारी से करना पड़ेगा। कोई दूसरा चाहिए रे इसे खत्म करने वाला। है ना मालिक। कौन है रे? ये इलाका के सबसे बड़े डॉन शेर सिंह। ओ अच्छा, शेर सिंह। हाँ। तो फिर उसे तुरंत फोन लगाओ रे और तुरंत हमारे बंगले में बुलाओ। मैं अभी फोन लगात हूँ ना। जल्दी लगाओ रे। हाँ। एक, दो, तीन, चार, काचा कुचू काच। लग गया। हेलो। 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 अरे हेलो हेलो बोलता है बेवकूफ। कौन बोल रहे हो? मैं ठाकुर रणजीत सिंह के मुनीम बोल रहा हूँ। किसके पास फोन लगा है रे? शेर सिंह के पास। हम शेर सिंह बोल रहे हैं। अच्छा, ए शेर सिंह। बोलिए। हमारे इलाके में पुलिस घुस आया है, सामान लेकर पहुंचो। ओह, इंस्पेक्टर घुस आया है। हाँ। वो भी इतनी आधी रात को। हाँ। लेकिन करना क्या है रे उस इंस्पेक्टर का? ओला हंसिया से पोलना है। अरे बेवकूफ। हैं? उसको हंसिया नहीं बोलते रे। तो? उसको खंजर बोलते हैं, खंजर। अच्छा, कोई बात नहीं। लेकिन खोखा लगेगा बेटा। अरे तू पहुंच ना, हजारों खोखा देता हूँ। अरे बेवकूफ, तुम किस खोखे की बात कर रहे हो? माचिस। हम उस खोखे की बात नहीं करते रे। तो? रुपया लगेगा 5 करोड़ रुपए। आते वक्त एडवांस में 2.5 करोड़, बाकी काम होने के बाद। तो ये बात है। हाँ। तो फिर तैयार रखना रे। हाँ, फिर जल्दी पहुंचो। पहुंचते हैं। हाँ, ठीक है। अरे, कौन है वो फोन लगाने वाला? रास्ते में तो कोई दिखाई नहीं दे रहा है, लेकिन वो है तो है कौन? पता लगा के देखना चाहिए, कौन है वो? बड़ा गड़बड़ हो गे, बड़ा गड़बड़ हो गे, काम नहीं हो सके अब। फोन लगा रहे हों शेर सिंह ला, आहे ये भालू सिंह, ये कोई काम करही? नमस्कार भालू सिंह। अरे बेवकूफ, किसको भालू सिंह बोलते हो रे? दिखाई नहीं दे रहा है बेटा, हम कौन है रे? कौन है? शेर सिंह है, शेर सिंह। शेर। प्यार से इस मटिया वाले लोग हमें शेरा करके पुकारते हैं रे। अच्छा। वैसे हो कौन तुम? फोन लगाने वाला। ओ। हाँ। तो तुम ही हो फोन लगाने वाला। हाँ। फिर कहाँ है रे तुम्हारा मालिक? महल में चल ना। महल में? हाँ। फिर जल्दी चलो रे। चल जल्दी। चलो। शेर सिंह, पहुंच गए। अरे पहुंच गए रे। और ठाकुर रणजीत सिंह। और शेर सिंह। सब मजे में ठाकुर? अरे क्या मजे बताएं शेर सिंह। देखो ना, हमारे इलाके में थानेदार घुस आया है। ओह, लेकिन इतने बड़े ठाकुर कहलाते हुए भी एक मामूली से इंस्पेक्टर को डर गए ठाकुर। अरे डरने वाली बात नहीं है शेर सिंह। तो फिर कौन सी बात है ठाकुर? पूरी बात तो मेरा मुनीम ने समझा दिया है ना। सब कुछ बताया है ठाकुर, लेकिन हमने भी तुम्हारा मुनीम को कुछ बोला था। क्या बोले थे रे? एडवांस। एडवांस अभी तक जमा नहीं किया रे। करत हों। जल्दी कर दे रे। हाँ। 2.5 करोड़ बोला था रे। तो मैं होते हूँ ना। जल्दी करो। हाँ। ठीक है रे, हमारे एडवांस का रकम तो दे दिए रे मुनीम, लेकिन जिसका कत्ल करना है ना, उसका कुछ तस्वीर वगैरह रखे हो? जरूरत नहीं पड़े। जरूरत नहीं पड़ेगा? नहीं। लेकिन क्यों रे? चल ना, मैं देखात हूँ। ओ, हाँ। तो तुम स्वयं चलोगे? हाँ। फिर जल्दी चलो बेटा। चलो बेटा। अरे बेवकूफ, कहा था ना अपना जुबान संभाल कर बात कर, वरना इसी मटिया गांव में सुबह तक तेरे भावपूर्ण श्रद्धांजलि कर देंगे। सीधा चलो। हाँ, चल। थाना। तो यही है थाना क्या रे? हाँ। अरे मुनीम, थाना तो बहुत बड़ा दिखाई दे रहा है रे, लेकिन ये तो बताओ, जो सामने में ये लोग भीड़ लगाकर बैठे हुए दिखाई दे रहे हैं ना, ये लोग सब कौन है रे? इहाँ के साफ सफाई करइया है। ओ, ये लोग साफ सफाई करने वाले हैं। हाँ। लगता है किसी के मुंह से आवाज आ रहा है, कर्मचारी है करके। हाँ, हाँ। लगता है इन लोगों का पेमेंट रुका होगा, हाँ। इसलिए हड़ताल लगाकर बैठे हुए हैं। हाँ, हाँ, हाँ। लेकिन इन सब से हमें कुछ काम नहीं रे। कोई मतलब नहीं। अरे मुनीम, हाँ, बोलो। ये तो बताओ, जो सामने में ये खड़ा हुआ दिखाई दे रहा है ना, हाँ, हाँ, हाँ। कौन है रे? तुतरू बजात हे। अच्छा, सीटी का आवाज। हाँ, तुतरू। वो कौन है रे? हवलदार। हवलदार है? हवलदार। अरे, उसको तुरंत भगाओ रे। चोर, चोर, पकड़ो, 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 पकड़ो। गए। भाग गए रे? भाग गए। बहुत होशियार हो रे मुनीम। लेकिन अब करो तुम एक काम। हाँ, बोलो। तुम दो ही दरवाजे पे पहरा। और तुम? मैं जाता हूँ अंदर। अंदर जाके? इंस्पेक्टर को खत्म कर डालूंगा रे मुनीम। लेकिन जरा ढंग से पहरा देना रे। वो भागे तो मैं देखत हूँ। ठीक है रे। हाँ। चलो दोस्तों, अंदर चल के देखना चाहिए, इंस्पेक्टर अंदर कर क्या रहा है। चलना चाहिए अंदर। ओ, इंस्पेक्टर तो सो रहा है। लगता है इंस्पेक्टर इस थाने को अपना बाप का महल समझ रखा हुआ है। वाह इंस्पेक्टर वाह, ऐसे इंस्पेक्टर तो इस थाने को क्या, पूरे छत्तीसगढ़ का नाम बर्बाद करके रखे हुए हैं। वाह इंस्पेक्टर वाह, लेकिन पास में कुछ रखा होगा। अच्छा, तो इसे कहते हैं पुलिस का डंडा। जरा इसको रखो रे। अब्बड़ मोट हे दादा। ठाकुर के नाम का एफआईआर दर्ज फाइल। यहाँ देख, फूकना हे का रे? जरा इसको भी रखो रे। अच्छा, तो इधर पिस्तौल भी रखा हुआ है, तो इसे कहते हैं पिस्तौल। जरा इसको भी रखो रे। अरे, इही ल कथे चिचोल। अब आ रे हवलदार, तेरे को मैं फूंकता हूँ। अब आएगा इंस्पेक्टर का कत्ल करने में मजा। सो रहा है बेटा, सोते रहो। अब ये शेर सिंह तुझे हमेशा के लिए सुला देगा रे, हमेशा के लिए। तैयार हो जा बेटा, इस दुनिया से खत्म होने के लिए रे इंस्पेक्टर। कहाँ जाएगा बच के? अरे इंस्पेक्टर! भैया! भैया, भैया, मोला माफ कर दे। अरे वाह, छोटे भाई, वाह। अरे, तैं आज अपन बड़े भाई ला चाकू से मारे बर आगे, छोटे भाई। हाँ, भैया। अइसे तोला अइसे का संकट पड़ गे तेमे, छोटे भाई, आज अपन बड़े भाई ला चाकू से मारे बर आगे? भैया, जब हम दूनों भाई ला घर से विदा करे रहिस हमर माँ बाबूजी मन, त पहचान खातिर यही माला ला पहनाए रहिस भैया। भैया, अगर यही माला आज मोर पहचान में नहीं आतिस भैया, त मैं आज आप ला जान से मार डार रहतेंव भैया। भैया, अपन छोटे भाई ला माफ कर दे। उठ जा छोटे भाई, उठ जा छोटे भाई। भैया, तैं ये मोर सब चीज के कारण ला पूछथस न भैया, ये सब चीज के कारण ला छोड़ भैया। सबसे पहले अपन छोटे भाई ला ये बता दे भैया, घर तरफ हमर माँ अउ बाबूजी कइसे हे भैया? वाह छोटे भाई वाह! अरे तैं आज तैं घर तरफ के हाल चाल पूछथस? हाँ भैया। अरे हमर बाबूजी के हत्या हो गे भाई। भैया, का बोलत हस भैया? हमर पिताजी के हत्या हो गे? लेकिन भैया, हमर पिताजी के हत्या करने वाला वो हत्यारा कोन हे भैया? वही ठाकुर रणजीत सिंह। ठाकुर रणजीत सिंह, वाह भैया, आज वही ठाकुर रणजीत सिंह आपको मारने के लिए मुझे सुपारी दिया भैया, सुपारी। लेकिन कोई बात नहीं भैया, आज तो हम दोनों भाई मिल गए भैया, दोनों भाई मिलकर उस ठाकुर को खत्म कर डालेंगे भैया। भैया, आप उस ठाकुर को मारने में मुझे साथ तो दे सकते हो ना भैया? देखो छोटे भाई, अरे कानून के सामने में कोई छोटा नहीं, ना कोई बड़ा नहीं मेरा छोटे भाई। वो तो है भैया। जो जुर्म किया है उसे जेल तो जाना ही पड़ेगा मेरे भाई। लेकिन भैया, उसे जेल तक तो पहुंचाने के लिए पकड़ना पड़ेगा ना भैया। हाँ मेरा छोटे भाई। लेकिन आप तो अकेला नहीं पकड़ पाओगे भैया, क्योंकि वो आपको सबूत मांगेगा। लेकिन भैया, आप मेरे पीछे पीछे आओगे ना भैया, तो हम दोनों भाई उसे जरूर पकड़ लेंगे भैया। ठीक है छोटे भाई। तो भैया, आप एक काम करो, आप मेरे पीछे पीछे आओ भैया, मैं उसके महल सामने से जाता हूँ बड़े भैया। आओ मेरे भैया। छोटे भाई। अरे ओ मुनीम, अपना काम हो गया रे। चलो जल्दी। चलो। चलो। मालिक। अरे पहुंच गए रे। काम हो गए। काम हो गया। काम हो गया। शाबाश मुनीम, शाबाश। तो फिर बाकी का रकम दे ही दे रे। नहीं मालिक, नहीं। क्या हुआ रे? पहले कोई सबूत मांगना है। अच्छा, सबूत? हाँ। तू गया था या पीछे पीछे? बाहर में हवलदार के घेरा लगा रहे हों ना। ओ, अच्छा, हवलदार के पीछे पड़े थे। हाँ। तो फिर जरूर सबूत मांग लो रे। हाँ ना, ऐसा कैसे दे देना है उतना रकम। ओ, आ गए। तो लो रे, हमारा बाकी का रकम कहाँ है? पहले सबूत। ओ, हाँ। तुझे सबूत चाहिए? सबूत। सबूत चाहिए? सबूत। इस शेर सिंह पर भरोसा नहीं है क्या रे? अरे, मैं मोर में भरोसा नहीं करूँ, तोर में कहाँ कर? करोगे भी कहाँ बेटा, जो नमक खाकर जी रहे हो ना। हाँ। तुझे सबूत चाहिए? सबूत। इंतजार कर बेटा, मिलेगा। हाँ, फिर? सबूत चाहिए? हाँ, दिखा। तो ये देख, चाकरों पे खून का निशान। हैं? इहाँ खून ते खून, पानी नहीं दिखत हे। दूसरा सबूत। ओ, तुझे ये में कुछ समझ नहीं आ रहा है रे। हाँ। सबूत चाहिए? सबूत। तो ये रखो इंस्पेक्टर का टोपी। ऐसे टोपी? हाँ, हाँ। ये भी समझ से बाहर है। ओ, हाँ। इसमें भी यकीन नहीं हुआ। नहीं, नहीं। और सबूत चाहिए? हाँ। तो ये रखो इंस्पेक्टर का चश्मा। और क्या सबूत चाहिए, बोल? अरे, जो चाहिए वो मुझे नहीं दिख रहा है। ओ, आओ। कैसा सबूत चाहिए तुझे? ठोस। ठोस सबूत। ठोस सबूत। सही सबूत चाहिए। सही सबूत। मिलेगा बेटा। हाँ, दिखाओ फिर। तो ये देख सही सबूत। देख, आंखें फाड़ के देख रे कमीने, हाँ। सबूत तेरे सामने खड़ा है। हाँ। ए, मालिक। क्या हुआ रे? गड़बड़ हुआ। क्या गड़बड़ हो गया रे? प्रकाश है। प्रकाश? हाँ। कहाँ से आ गया प्रकाश रे? देख ना। अरे, तू तो इसे मार कर फेंक दिया था क्या रे? एला त नंगत मुसेटे रहे हों। तो फिर जिंदा कैसे हो गया रे? हवा पीस होही ढोड़िया बरोबर। ओ। वहा दे, वहा दे, वहा दे, वहा दे, आथे। अरे, इधर हवलदार। तोर पाछू डहर देख। मेरे पीछे? हाँ। अरे, इधर थानेदार। थानेदार। अरे बेवकूफ, ये लोग कैसे मिल गए रे? सब मिले जुले सरकार है, दाल में काला है। लग तो रहा रे, दाल में कुछ ना कुछ काला है, है। तो फिर अब क्या किया जाए मुनीम? ते जान। अरे कुछ तो उपाय सोचो रे। मोरे ठेका है। तो यहाँ और कौन है सोचने वाला रे? ऐसे एक ठन उपाय है अब। कौन सा उपाय मुनीम? चल इहाँ दुनों कोई पों। क्या बोला? पों। अरे बेवकूफ, ये पों का मतलब क्या होता है? भागेंगे, भागेंगे। तो अच्छा, यहाँ से भाग जाए। हाँ? नहीं मुनीम, नहीं रे। हाँ? अगर हम यहाँ से भाग गए, हाँ, तो हम तो बुजदिल कहलाएंगे रे, बुजदिल। हाँ। नहीं भागेंगे रे। ते नहीं भागस? नहीं रे, नहीं। मैं भागहूँ, ते ये मेचका सही फड़फड़ाबे। क्या बोल रहे मुनीम? मालिक, तोला परतिस त जियानतिस। हाँ, जब के यहाँ तब के मोला कतना परत हे। क्या कुछ भी बोले जा रहे हो मुनीम? तीन डंडा तो दे हे ढाला। अरे। हाँ, मालिक। क्या बोल रहे हो रे? जान बचाना हे मोर दिमाग में चल। कौन सा दिमाग लगा रहे हो रे? वैसे पूरा छत्तीसगढ़ लूट लूट के खोखला कर दे हन। अभी सही बात बोल रहे हो मुनीम, सही बात। इहाँ रबे ना तो मेचका के सिवाय कुछ नहीं मिले। अभी बचा ही क्या है रे यहाँ? कुछ नहीं मिले। कुछ मिलने वाला नहीं है। ओकरे सेती कहत हों। हाँ फिर मुनीम। हाँ। चलो फिर रे यहाँ से। 9, 2, 11। अरे नहीं छोटे भाई, नहीं। मरही नहीं बांचे। नहीं छोटे भाई। भैया, मेरा हाथ छोड़ दो भैया। आपको तो पता है ना भैया कि यही हमारा पिताजी का हत्यारा है भैया। हाँ मेरा छोटे भाई। मैं कहता हूँ, मेरा हाथ छोड़ दे भैया, इसे मार कर मैं अपने पिताजी का बदला लेके। अरे नहीं छोटे भाई, नहीं। अरे कानून को अपने हाथों में मत लो मेरा छोटे भाई। भैया, लेकिन मेरा हाथ छोड़ दे भैया, मैं इसे मारे बिना आज कहीं जाने नहीं। अरे नहीं छोटे भाई, नहीं। अरे इनको कानून सजा देगा मेरा छोटे भाई। भैया, लेकिन क्या तुम्हारा कानून इस हत्यारे को फांसी का सजा दे सकता है भैया? अरे छोटे भाई, कानून तो इनको सजा देकर रहेगा मेरा छोटे भाई। कर भी क्या सकता है तुम्हारा कानून? आज ले जाएगा भैया, 2 दिन के बाद छोड़ देगा। आज तो ये इस मटिया को बर्बाद करके जा रहा है, कल किसी और गांव को बर्बाद करेगा भैया। मैं नहीं चाहता ऐसे करते करते मेरा पूरा छत्तीसगढ़ बर्बाद कर दे। भैया, मेरा हाथ छोड़ दे भैया, अगर यही दो चार डल गया ना, तो यही मटिया में इसका सुबह भावपूर्ण श्रद्धा। अरे नहीं छोटे भाई, नहीं। मैं बड़े भाई के नाता मेरा छोटे भाई, इसे जेल के अंदर कोठरी में जाके ही छोड़ूंगा मेरा छोटे भाई। ठीक है भैया, यदि तुम कहते हो तो छोड़ देता हूँ, वरना तो इसे मैं आज जान से ही मार डालता। लेकिन भैया, सबसे पहले इस हत्यारे को हथकड़ी तो लगाओ भैया। अरे ओ हवलदार, ठाकुर रणजीत सिंह को गिरफ्तार कर लो। Yes sir, yes sir. हवलदार, ठाकुर रणजीत सिंह को गिरफ्तार तो कर चुके हैं, अब ठाकुर का नमक खाने वाला, ठाकुर का चापलूसी करने वाला मुनीम को पकड़ के लाओ साले को, जल्दी जाओ। अब पुलिस के डर साहे तो मोला भांटो उसरे, भांटो भांटो कहाथे। भग रहा है साला। अब तू कहाँ जाएगा बे कालिया? अरे, अइसे तुंहर हाथ ले मोला नहीं पकड़े कोई। हाँ, हाँ, काबर सारी सारी हवो ना। बैठ जल्दी। चलो जल्दी चलो। और ले रहा क्या? जल्दी चलो। सीधा खड़ा हो ऐसा। देखो ठाकुर रणजीत सिंह, अरे हम तो तुम्हारा चौखट पर तुमको गिरफ्तार करने गए थे ठाकुर रणजीत सिंह, लेकिन तुम तो अपने आप पर बहुत गुरूर कर रहे थे ठाकुर रणजीत सिंह। आज देखो, आज हम तुम्हारे चौखट से तुमको घसीटते हुए लेके जा रहे हैं ठाकुर रणजीत सिंह। अरे ठाकुर रणजीत सिंह, अरे तुम तो गांव के ठाकुर कहलाते हो। जब गरीब आदमी को एक दाना का जरूरत रहता है ना, अरे एक पैसा का जरूरत रहता है ना ठाकुर, तब वो तुम्हारे चौखट पे आता है। लेकिन तुम तो भोले भाले आदमी को लूट के खोखला बना चुके हो ठाकुर रणजीत सिंह। अरे ठाकुर रणजीत सिंह, तुम्हें जेल तो जाना ही पड़ेगा, लेकिन तुम्हारा आखिरी ख्वाहिश बताओ ठाकुर रणजीत सिंह। मान गए थानेदार, मान गए आज तुम्हारे कानून को। मैं समझ रहा था कि कानून का हाथ बहुत छोटा होता है करके, लेकिन आज देख भी लिया कि कानून का हाथ बहुत लंबा होता है करके। आज मेरे ख्वाहिश पूछ रहे थानेदार, ख्वाहिश बताने से पहले मुझे ये बताओ थानेदार, ये जो तुम्हारे साथ में आया है, ये कौन है, तुम्हारा क्या लगता है थानेदार? ठाकुर रणजीत सिंह, वो मेरा छोटा भाई लगता है ठाकुर रणजीत सिंह। ओ, छोटा भाई, यही दोनों भाई मिलकर मेरे लिए ऐसे जाल बिछाए। अब पूछ रहे मेरा ख्वाहिश, यही तुम्हारा छोटा भाई यानी कि प्रकाश और मेरे बहन ज्योति एक दूसरे से प्यार करते हैं थानेदार। वही प्यार को मैं इस प्रकाश के हाथों सौंपना चाहता हूँ। यही मेरा ख्वाहिश है थानेदार, ख्वाहिश। वाह ठाकुर वाह, लेकिन कहाँ गया था उस दिन तुम्हारा प्यार, तुम्हारा जज्बात, जिस दिन मैं तुम्हारे पैरों तले रो रो कर अपने प्यार को भीख की तरह मांगा था ठाकुर, भीख की तरह। लेकिन नहीं समझे थे ना ठाकुर, मैंने कहा था ना ठाकुर कि यही प्रकाश, यही प्रकाश एक दिन तेरा भी वो हाल कर देगा कि तूने जिस हाथों से मेरे ज्योति का हाथ अलग किया है ना ठाकुर, उसी हाथों से मेरे हाथ में सौंपने के लिए तुझे मजबूर कर दूंगा करके। आखिर वो दिन आ ही गया ठाकुर, आ ही गया। हाँ प्रकाश, आज तो तुम्हारे प्यार की जीत हो गई प्रकाश, और मेरे घमंड का चकनाचूर हो गया प्रकाश। वाह बेटा प्रकाश, ये हरे बेटा तोर बाबूजी के हत्यारा। आज 20,000 रुपए के खातिर तोर बाबूजी के जान ला पापी तड़फा तड़फा के लिस हे बेटा। देख रे पापी, इही ला कथे रे छत्तीसगढ़ के शेर। आज ये गरीबिन के बेटा तोर सामने में शेर के तरह दहाड़त हे रे पापी, अउ ते एक लोमड़ी के तरह गिड़गिड़ात हस रे। पैसा पैसा कहत हस रे दुश्मन, ले तोर पैसा ला तैं ले ले रे दुश्मन, ले ले रे। वाह भैया, मैं तो तोला भगवान समझे रहेंव भैया, लेकिन ते तो शैतान निकल गेस। ये दुनिया में जाके कहेंव कि जैसे आज मोर बड़े भाई हे, वैसे दुनिया में काकरो भाई नहीं हे। ये दुनिया में आज मोर माँ बाप नहीं हे त का होगे, लेकिन आज मोर बड़े भाई मोला माँ बाप दोनों के प्यार दिस, ऐसे कहिके मैं कति खुश रहेंव भैया, भैया। लेकिन आज से तोला भैया कहते हुए भी मोला शर्मिंदगी महसूस हो रहा है। तोर सन भैया ले तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। हाँ मेरी बहना, हाँ, मुझ जैसे भाई को तो मरना जरूरी है मेरी बहना, लेकिन मरने से पहले तुम्हारे हाथ, प्रकाश के हाथों में सौंपना चाहता हूँ मेरी बहना। ए, का कहत हस भैया? हाँ मेरी बहना, आ जाओ बहना, आ जाओ प्रकाश। और इस प्यार को जिंदगी भर निभाना मेरी बहना। के रे मुनीम? ओए। तेरे में कोई ख्वाहिश है? एक ही ठन हे। जल्दी बोल। बतात हूँ, बतात हूँ। बोल जल्दी। बतात हूँ। अरे बाबू, बाबू अकनो नहीं हो रे। हाँ, मैं जेल जात हूँ ना, तहू मन ला बता देत हूँ, ओ जेल जात हूँ, ओ एकर सेती महू भुगतत हूँ। फेर एक कन घर डहर जाबे त रे, कोंदी करा जाबे ना, अउ बता देबे, मुनीम जेल चल दिस, अउ काली सानिम सुखो ते चड्डी ल मंगाइस कबे रे। चड्डी बोलता है हरामखोर। अरे हवलदार, तुम इन दोनों को थाना लेके जाओ, हम पीछे पीछे आते हैं। चल चलो भाई, घर चलथन। चल बेटी। माँ। हाँ बेटा आकाश। पाँव परत हँव मोर माँ। खुशी रह बेटा आकाश। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा प्रकाश। माँ। हाँ गा। आज बहुत दिन बाद ये अपन घर में कदम रखे हँव माँ। हाँ बेटा। माँ, लेकिन एक छोटे से गलती कर डले हँव माँ। बेटा प्रकाश, अइसे कोन से का गलती कर डरेस गा? माँ, मोर गलती ला पूछथस न माँ? हाँ बेटा। माँ, तें तो जानत हस माँ, हमर पिताजी के हत्यारा ठाकुर रंजीत सिंह ला माँ। हाँ गा। माँ, आज ओकरे छोटे बहिनी ज्योति ला मैं अपन संग में ये अपन घर में ला ले हँव माँ। वाह बेटा प्रकाश, आज तोर बाबूजी के हत्यारा के बहिनी ल तें घर में लाहूँ कहिके कथस गा? हाँ माँ। नहीं बेटा, वो हमर घर में रखे काबिल नहीं हे, ओला धक्का मार के निकाल दे ओला। नहीं माँ, माँ, अइसे मत बोल माँ। माँ, अगर वो ज्योति ल घर ले धक्का मार के बाहर निकाल देबे ना माँ, त ज्योति के संग ले प्रकाश भी बाहर निकल जाही माँ। बेटा, आज तोर बाबूजी के हत्यारा के बहिनी हमर घर में रखे के लेकिन ये निकाल दे कथों, ओकर संग में महूँ निकल जाहूँ माँ कहिके कथस गा। अइसे लगथे बेटा कि तुँहर मन के मया प्रीत ह बिकट बढ़ गे हे गा। हाँ माँ। ठीक हे बेटा, मोला स्वीकार हे, बहू कहाँ हे, बुला ले गा। ठीक हे माँ। ज्योति, माँ अउ बड़े भैया के प्रणाम कर लीजिए। खुशी रह बेटी ज्योति, खुशी रह यार। बेटी ज्योति, तैं ओला बड़े कबे बेटी, ओकर पाँव ल तैं दुरिहा से पर रे यार। वाह बेटा आकाश, ये दुनिया में बेटा होना तुँहर जइसे राम लक्ष्मण जइसे बेटा होना गा। आज मोर गरीबिन के नाक ला तुमन ऊंचा कर देव बेटा। माँ, आज तें हमला छोटे से हमला बड़े करे मोर माँ। हाँ गा। आज तैं भूखे रहि के हमला एक एक दाना ला हमला खिलाए मोर माँ। हाँ बेटा। माँ, आज वही गरीबी के खातिर, आज वही पइसा के खातिर, आज मोर बाबूजी के हत्या होगे मोर माँ। हाँ गा। लेकिन मोर माँ, आज मोला फक्र हे माँ कि मैं आज तोर औलाद हों करके मोर माँ। अरे हर औलाद ला अइसा ही माँ बाप मिले मोर माँ। अरे हर औलाद ला अइसा ही माँ बाप मिले मोर माँ। माँ, इही ला तो कहिथे मोर माँ कि हर पल में खुशी देती है माँ, कि हर पल में खुशी देती है माँ, अपनी जिंदगी से जीवन देती है माँ। भगवान क्या है, अरे भगवान क्या है, माँ की पूजा करो दोस्तों, क्योंकि भगवान को भी जन्म देती है एक माँ, भगवान को भी जन्म देती है एक माँ। माँ, इही ला तो माँ के ममता कहिथे मोर माँ, इही ला तो माँ के ममता कहिथे मोर माँ। बोलो भारत माता की जय। बेटा, आज जइसे हमर किस्मत में लिखाय रिहिस, ओला भुगत गेन गा। आज हमर परिवार बिखर गे रिहिस, एक जगह संघर गेन बेटा। अब तो तैं देश के रक्षक पुलिस ऑफिसर बन गेस गा। मोर कहना हे बेटा, चलो दू चार दिन सबो परिवार एक जगह रुक जाबो, ओकर बाद में ये दाई ददा भाई बहिनी देश की सेवा करे बर चले जाबे बेटा आकाश। ठीक हे मोर माँ। चल बेटा प्रकाश, चल बेटी ज्योति। चलो माँ।